کي سلام سلام سنڌ، منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ. ڏاڙهي اڇي به ٿي وئي پويون پساهه آهي. ڏاڙهي اڇي به ٿي وئي پويون پساهه آهي. دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي. دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي. ڏاڙهي اڇي به ٿي وئي پويون پساهه آهي. دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي. الله الله مدينو هر هر زبان تي آ. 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 ڳوڙها اکين ۾ آهن ساهه سٽون ٿو کائي. ڳوڙها اکين ۾ آهن ساهه سٽون ٿو کائي. دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي. ڏاڙهي اڇي به ٿي وئي پويون پساهه آهي. ڏاڙهي اڇي به ٿي وئي پويون پساهه آهي. دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي. ابول مون جواني گهاري به ڪنهن ڪم جي. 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 هاڻي هڻان ٿو هٿڙا، هاڻي هڻان ٿو هٿڙا، سڀ ڪجهه پنهنجو وڃائي. دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي. دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي. ڏاڙهي اڇي به ٿي وئي پويون پساهه آهي. ڏاڙهي اڇي به ٿي وئي پويون پساهه آهي. دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي. آهيان ته ان جو امتي ائين به ته ٿي سگهي ٿو. آهيان ته ان جو امتي ائين به ته ٿي سگهي ٿو. سڀ عيب رکي پاسي، سڀ عيب رکي پاسي، چاوٺ پنهنجي چمائي. سڀ عيب رکي پاسي، چاوٺ پنهنجي چمائي. دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي. دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي. ڏاڙهي اڇي به ٿي وئي پويون پساهه آهي. ڏاڙهي اڇي به ٿي وئي پويون پساهه آهي. دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي. دلبر جي دوستن وٽ هڪڙي ڪا حاضري ٿئي. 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 يارن کان يارڙو نه مون کي يڪو سڪائي. يارن کان يارڙو نه مون کي يڪو سڪائي. دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي. دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي. ڏاڙهي اڇي به ٿي وئي پويون پساهه آهي. ڏاڙهي اڇي به ٿي وئي۔ پويون پساهه آهي، دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي. ارشاد جا ڪيراڻي حج عمرو مان به ڪيان شل، ارشاد جا گيراڻي حج عمرو مان به ڪيان شل. او ارشاد جا گيراڻي حج عمرو مان به ڪيان شل، ارشاد جا گيراڻي حج عمرو مان به ڪيان شل. چاهت مان ڏيان چڪرڙو اتڙي احرام پائي، چاهت مان ڏيان چڪرڙو اتڙي احرام پائي، دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي، دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي. ڏاڙهي اڇي به ٿي وئي پويون پساهه آهي، ڏاڙهي اڇي به ٿي وئي پويون پساهه آهي، دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي، دعا ڪيو ڏسان مدينو پئي ديد موڪلائي. نحمده و نصلي علي رسوله الڪريم اما بعد فاعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمٰن الرحيم اوهان جي خدمت ۾ اوهان جو پنهنجو ميزبان ارشاد جاگيراڻي حاضر ٿي چڪو آهيان. شب برات جي شام آهي، اڄ ٿوري دير کان پوء اهتمام ٿيندا ۽ شروع ۾ جيڪا صدا مون هنئي، جيڪا شاعري مون پڙهي، ان ۾ ڳالهه عرض جي هئي، ان ۾ گذارش جي هئي ۽ اها جيڪا گذارش آهي اها رب ڪريم جي بارگاهه ۾ شل قبول پوي. توهان سڀئي چئو آمين ثم آمين. ڇو ته هر ڪنهن جي آس آهي، هر ڪنهن جي اها حب آهي، هر ڪنهن کي سڪ آهي ته مٺي مير مدنيء جو ملڪ اسين به پنهنجي اکين سان ڏسون. کوڙ سارا اهڙا مهربان آهن جن جي حياتي ڳري وئي آهي، جيڪي هينئر آخري سچ ۾ پساهن ۾ آهن، جيڪي جهور ٿي چڪا آهن، جيڪي ضعيف ٿي چڪا آهن، جن جي ديد واقعي موڪلائڻ واري آهي يا موڪلائي چڪي آهي، انهن جي به حسرت آهي ته هڪڙو ڀيرو مڪي جو، هڪڙو ڀيرو مديني جو ديدار نصيب ٿئي. اڄ شب برات آهي ۽ شب برات جي جيڪا رات آهي ان جي معنيٰ اها آهي ته بري ٿيڻ جي رات آهي، آزاد ٿيڻ جي رات آهي. آزاد ڇا مان ٿينداسين، بري ڇا مان ٿينداسين؟ اسان پنهنجن گناهن کان آزادي ماڻي سگهون ٿا، اسان پنهنجن جيڪي مشڪلاتون آهن انهن مان آساني ماڻي سگهون ٿا، تڪليفن مان ڇوٽڪارو حاصل ڪري سگهون ٿا. ان جو طريقو ڇا آهي؟ ان جو طريقو اهو آهي ته اڄ رب ڪريم جي بارگاهه ۾ اڄ سڄي رات عبادت ڪيو. الله پاڪ کي ٻاڏايو، اڄ الله پاڪ کي راضي ڪرڻ جي ڀرپور ڪوشش ڪيو، اڄ روء، اڄ ليلايو، اڄ رڙو. هونء به پاڻ ڪنهن تڪليف ۾، ڪنهن اهنج ۾ ماڻهن جي سامهون به روئي پوندا آهيون، ماڻهن جي سامهون به رڙيون ڪندا آهيون. الله پاڪ جي آڏو رڙيون ڪيو، جيڪو توهان ۽ الله جي وچ ۾ معاملو آهي. ماڻهن جي سامهون روئڻ جو ڪو فائدو ناهي. اتي رڙيون ڪرڻ جو ڪو فائدو ناهي. رهندو عيبدار ٿي پوندو. ماڻهو ماڻهن کي ڏسيندا ته هي ويچارو رڙين ۾ آهي، تڪليفن ۾ آهي، مشڪلاتن ۾ آهي، عيبدار ٿي پوندو. الله پاڪ جي آڏو ان جي حضور ۾ جيڪڏهن پاڻ ادب جا هٿ کڻي ٻه ڳوڙها ڳاڙينداسين، رب ڪريم کي راضي ڪنداسين ته تمام گهڻي بهتري ايندي اسان جي زندگيء ۾، اسان جي اسان جي ڪٽنب ۾، اسان جي رزق ۾، اسان جي جيڪا تنگ دستي آهي اها به ختم ٿي ويندي. سو اڄ شب برات آهي ۽ شب برات واري رات ائين به ٿيندو آهي ته شام جيئن ئي سانجهي ٿيندي آهي ته کوڙ سارا اسان جا ڀائر اهو به ڪندا آهن. سڀني جو پنهنجو پنهنجو طريقو آهي پر هي هونء ڏاڍو سٺو عمل به آهي ته پنهنجن پيارن کي ياد ڪجي اڄوڪي ڏينهن تي ۽ کوڙ سارا دوست گل کڻي ڪري قبرستان به ويندا آهن ۽ پنهنجن پيارن جي قبرن تي گل ڇٽيندا آهن انهن جي مغفرت جي لاء دعا گهرندا آهن قل پڙهندا آهن. اڄ اهو عمل به توهان جي لاء تمام گهڻو زبردست آهي ۽ جيڪي ويا آهن هن دنيا کي ڇڏي ڪري انهن جي لاء به بهتر آهي ڇو ته قل پڙهڻ ۾ ڪو عيب ناهي قل پڙهنداسين ته انهن کي ثواب نصيب ٿيندو. ۽ پاڻ جيڪڏهن انهن ڏي وينداسين، انهن کي ياد ڪنداسين ته پنهنجو جيڪو پاڻ سان گڏ جيڪي ننڍڙا پتڪڙا ٻار آهن اهي به سکي وٺندا ته پنهنجن کي ڪيئن ياد ڪبو آهي، جيڪي پيارا وڇڙي ويا آهن انهن کي ياد ڪرڻ جو ڏينهن به آهي ۽ خاص طور تي جيڪو هي اسلامي مهينو اٺون مهينو آهي شعبان جو ان مهيني جي پنهنجي اهميت آهي، پنهنجي افادت آهي ۽ هن مهيني ۾ پاڻ ڪريم صلي الله عليه واٰله وسلم روزا به رکندا هيا ۽ کوڙ سارا مهربان اڄوڪي رات به روزو رکندا. هاڻي اڄوڪي رات جو روزو رکڻ اهو فرضن ۾ شامل ناهي پر رکي سگهو ٿا. رکندؤ ته نيڪي آهي ۽ جيڪڏهن عبادتن جو به هونء به چوندا آهن ته ڪو ٽائيم ٽيبل آهي ڪونه. هونء ته توهان هر رات پنهنجي رب ڪريم کي ريجهائي ٻاڏائي سگهو ٿا پر هي جيڪو اجتماعي رات ٿئي ٿي سڀئي سڀئي مهربان پنهنجي رب ڪريم جي دوستي حاصل ڪرڻ جي لاء، پنهنجي رب ڪريم جي دل لڳي حاصل ڪرڻ جي لاء، پنهنجي رب ڪريم سان ڪنيڪشن جيڪو ڪٽجي ويو آهي اسان جو، ان کي وري بحال ڪرڻ جي لاء اڄوڪي رات ٻاڏائينداسين، روئنداسين، تسبيح پڙهنداسين، نمازون پڙهنداسين ۽ ڪجهه نفل ادا ڪنداسين، تهجد پڙهنداسين. اڄ اڄ پنهنجو جيڪو آهي نه سڄو جيڪو دارومدار آهي، جيڪو پنهنجو فوڪس آهي، جيڪو پنهنجو ڌيان آهي، اهو گيان ۾ پاڻ کي وڃڻو آهي ۽ پنهنجي رب ڪريم کي ريجهائي وٺڻو آهي. کوڙ ماڻهو اهڙا آهن جن کان صغيرا گناهه ٿيا آهن، ڪن کان ڪبيرا گناهه ٿيا آهن. الله پاڪ سڀني کي صغيرا گناهه جيڪي ڪبيرا گناهه آهن اهي بخش ڪري. رب ڪريم بخشڻ جي لاء توهان کي ٻاڏائڻو پوندو، درخواست ته ڏيڻي پوندي نه. ائين پاڻ مرادو ڪهڙا ڪم ٿيا آهن. پاڻ مرادو رب ڪريم کي سڄي خبر آهي پر پاڻ وري به گذارش ڪنداسين، عرض ڪنداسين، عرضي لکنداسين، درخواست ڏينداسين. اها درخواست ان صورت ۾ ڏينداسين هٿ کڻي ڪري رب العالمين جي آڏو ٻاڏائينداسين ته اي الله! تون اسان جي صورت ۾ اسان جي ساعت پيدا ڪر، اسان جي صورت ۾ نور پيدا ڪر، اسان جي جيڪا تنگ دستي آهي، جيڪا روزگار ۾ تنگي آهي، ان کي ختم فرما، اسان جا جيڪي بيروزگار دوست آهن، انهن جي بيروزگاري ختم فرما. پنهنجي لاء به دعا ڪجو، ٻين جي لاء به دعا ڪجو ۽ خاص دعا جيڪا پاڻ کي ڪرڻي آهي اڄوڪي رات تي اها اها به آهي ته جيڪو اسان جو هي ملڪ جيڪو هن وقت تمام گهڻي ڪرائسس ۾ آهي، الله پاڪ اسان کي سٺا حڪمران نصيب ڪري. الله پاڪ اسان کي هن ڏيوالپڻي مان ڪڍي ٻاهر. اسان پنهنجي ملڪ جي لاء پنهنجي قوم جي لاء ڪجهه ڪري سگهون. اهو به اڄوڪي دعائن ۾ شامل ڪجو. ۽ اڄوڪي دعائن ۾ ٻيون به کوڙ ساريون شيون آهن جيڪي شامل ڪرڻ جهڙيون آهن ته الله پاڪ سڀني کي پنهنجي حفظ و امان ۾ رکي. ڪنهن جي اڳيان ڪو هٿ نه ٽنگي ۽ جيڪي به اڄ عبادتون ڪن ٿا انهن سڀني جون جيڪي عبادتون آهن اهي قبول فرمائي مولا جن کي اولاد ناهي انهن کي نيڪ و صالح اولاد عطا فرمائي جيڪي پريشان آهن بيروزگار آهن انهن کي سٺي ڪو جاب ملي وڃي جن نياڻين جون شاديون نه ٿي چڪيون آهن اهي پريشان آهن انهن جي فيمليز پيرنٽس پريشان آهن ڏاج جا مسئلا آهن کوڙ سارا مسئلا آهن انهن جون مشڪلاتون پريشانيون جلدي ۾ آسان فرمائي الله پاڪ ائين معنيٰ ڪا واهه کولي ائين ڪو دروازو کولي ائين ڪجهه ڪا غيبي مدد ٿي وڃي ائين ٿيندو به آهي. اچانڪ اسان ڪڏهن ڪڏهن اهڙن ايونٽس تي اهڙن موقعن تي ڏاڍا منجهيل هوندا آهيون پريشان به هوندا آهيون پوء اچانڪ ڪو نه ڪو اهڙو ماڻهو ايندو آهي يا ڪا نه ڪا اهڙي ترتيب ٺهي پوندي آهي ڪو اهڙو رستو نڪري ويندو آهي جو پاڻ چوندا آهيون ته الائي ڪيئن ٿي ويو سڀ سڀ رب ڪريم جي دين آهي ان جي مرضي آهي هاڻي به جيڪڏهن پاڻ هي جيڪو هن وقت پاڻ جيڪو سفر ڪيون ٿا جيڪو پاڻ هن وقت سروائيو ڪيون ٿا هي به ته سڀ الله پاڪ جي ڪري ان جي مهرباني آهي نه ته ڏسو ٿا ته ڪيتري ڪيتري جيڪا آهي سا اسان جي جيڪا زندگي آهي اها مفلوج ٿي چڪي آهي مختلف معاملا مسئلا پوء ڪڏهن ڪڏهن پاڻ سوچيندا آهيون ته هن ملڪ جو الائي ڇا ٿيندو ڪيئن پاڻ جي سگهنداسين ايندڙ نسلن جو ڇا ٿيندو اهو سوچي سوچي پاڻ ڪيڏو پريشان ٿيندا آهيون پر پوء به ڏسو مهانگائي هجي ڪيڏو به جيڪو آهي سو مفلسي وارو دور هجي پر پوء به هر ڪو جيئي ٿو هر ڪنهن کي پنهنجي طريقي سان الله پاڪ نوازي ٿو ڏکيائي ضرور آهي پر ائين ناهي جو ڪنهن جو ڪم رڪجو هجي. کوڙ ساريون شيون پاڻ وٽ ڪرائسز ايندا آهن، مهانگائي ٿيندي آهي، پيٽرول وڌندو آهي، پنهنجي سبزين جا اگهه وڌندا آهن، ٻيا ريٽس وڌي ويندا آهن پر پوء به اهي شيون به پاڻ واپرايون ٿا، اهي شيون به پنهنجي استعمال هيٺ آهن، پاڻ ائين ناهي ته ڪي شيون رڪجي ويون هجن ته ادا هاڻي هي شي ختم ٿي وئي آهي ڇو ته ايترو وڏو مسئلو ٿي ويو آهي. رب ڪريم ڪٿان نه ڪٿان ڪو نه ڪو طريقو ڪڍي وٺندو آهي ۽ اهو طريقو اسان جي توهان جي لاء ڀلائي آهي. ۽ ڪڏهن ڪڏهن ڪي دوست جيڪي دعائون گهرندا آهن ۽ پوء دعائن جي جلدي تقبيل چاهيندا آهن انهن کي به گذارش ڪيون ٿا ته الله پاڪ بهتر ڄاڻي ٿو اسان جي اندر جو احوال اسان جي مستقبل جي باري ۾ اسان جي زندگي جي باري ۾ اسان جي قسمت جي باري ۾ ٿي سگهي ٿو ڪي شيون اسان سان جيڪي سلهاڙيل آهن جيڪي اسان گهرون ٿا اهي ان ٽائيم تي اسان جي فائدي ۾ نه هجن ائين به ته ٿي سگهي ٿو نه. اهي اسان کي ان ٽائيم تي جيڪڏهن ملنديون ته شايد اسان انهن مان اهو فائدو به نه وٺي سگهون ۽ ان وقت ان لمحي اها جيڪا سبسٽيٽيوٽ آهي اهو جيڪو اسان کي جيڪو دعائن جو طفيل جيڪو ملڻ وارو آهي اهو ڪنهن اهڙي موڙ تي ملي جڏهن اسان کي ان شيء جي تمام گهڻي ضرورت هجي ۽ اسان کي اهو ٽول ان وقت ڪم اچي سو رب جي اڳيان دير آهي پر انڌير ناهي رب سڀني جا وارا نيارا ڪري. رب ڪريم سڀني کي پنهنجي حفظ و امان ۾ رکي اسين دعا ڪيون ٿا. بهرحال اڄوڪي رات غفلت ۾ نه گذارجو. کوڙ ساريون راتيون توهان غفلت ۾ گذاري ڇڏيون آهن. کوڙ سارين راتين ۾ توهان هروڀرو به جاڳندا آهيو. اڄڪلهه جو جيڪو ماحول آهي اهو هروڀرو جاڳڻ وارو به گهڻو ٿي چڪو آهي. آئون ڏسان ٿو پيو جيڪي ينگسٽر آهن يا جيڪي به اسان وٽ عام جيڪو ڪوئي به ماڻهو آهي اهي سڀئي رات جو دير تائين اڄڪلهه جاڳن ٿا ۽ فضول ۾ جاڳن ٿا. موبائل يوز ڪن ٿا يا وري ڪا ٽي وي يا انٽرٽينمينٽ جو ڪو ذريعو هوندو آهي ته اهو ان سلسلي ۾ رات جو جاڳڻو پوي ٿو. اڄ اهي سڀئي ڪم پنهنجا اهي سڀ تمام ڪري ڇڏجو مطلب سڀئي بند ڪري ڇڏجو. اڄ جيڪو پنهنجو ڪنيڪشن آهي اڄ جيڪو پنهنجو سڌو سنئون رابطو آهي، جيڪا لائيو جيڪا پنهنجي جيڪا ٽرانسميشن هلندي اها رب ڪريم سان هوندي. اها جيڪا پنهنجي جيڪا آهي سا جيڪا رب ڪريم سان جيڪا تار آهي نه دل جي اها ڳنڍڻي آهي پاڻ کي. سو اڄ رات عبادتون ڪجو ۽ ان سلسلي ۾ پنهنجي حڪومت به اهو اعلان ڪيو آهي ته سڀاڻي جيڪو صبح اڀرندو سج اڀرندو الله پاڪ سڀني کي نصيب فرمائي سڀاڻي جو ڏينهن به ته سڀاڻي موڪل عام هوندي مطلب اسڪول وارا اسڪول نه ويندا ۽ جيڪي شاگرد آهن اهي پنهنجي گهرن ۾ هوندا. ظاهر آهي ته ٽيچرس به راتين جو جيڪڏهن عبادتن ۾ مصروف آهن ته پوء صبح جو اچڻ ڏاڍو ڏکيو ٿي پوندو. سو ٻئي ڏينهن آرام فرمائجو پر اڄوڪي رات پاڻ کي ڳوڙها به ڳاڙڻا آهن، اڄوڪي رات پاڻ کي اکيون آليون به ڪرڻيون آهن، اڄوڪي رات پاڻ کي اکيون ڳاڙهيون به ڪرڻيون آهن ۽ انهن ڳاڙهين اکين مان اسان کي آخرت سنوارڻي آهي. انهن آلين اکين مان اسان کي آخرت سنوارڻي آهي. اسان کي ثمر اهو تيار ڪرڻو آهي. هن زماني ۾ کوڙ سارو اسان ڪمائڻ تي فوڪس ڪيون ٿا، کوڙ سارو پنهنجو پاڻ کي اسٽينڊرڊ ڏيڻ ۾ فوڪس ڪيون ٿا، پر حقيقت اها آهي ته هڪڙو قارون هوندو هو جنهن وٽ وڏو خزانو هو، هڪڙو نمرود هوندو هيو ان جي ڪا پنهنجي الڳ بادشاهي هئي، هڪڙو فرعون هوندو هيو جنهن جو پنهنجو هڪڙو الڳ مزاج هيو ۽ کوڙ سارا جيئن سڪندر بادشاهه جي ڳالهه ڪندا آهن ته جڏهن هو ويو پئي ته هٿين خالي ويو پئي ۽ ان چيو پئي ته جيئن عام ماڻهو کي اهو ميسيج وڃي ته ڪيترو به ماڻهو امير هجي ڪيترو به ڇا به هجي پر ويندو ته هٿين خالي ويندو ۽ الله پاڪ جي قدرت ڏسو ته جيڪي به ماڻهو آهن اهي سڀئي ماڻهو مٽيء ۾ ئي ملڻا آهن ۽ مٽيء ۾ ئي وڃڻا آهن. ائين ناهي ته ڪو امير ترين ماڻهو آهي ته ان جي لاء ڪو اسپيشل اهتمام هجي، ڪو ان کي ڪو اي سي واري روم ۾ رکجي، ائين به ناهي. ڪو وڏو ماڻهو آهي ته ان کي ڪو طريقي سان سيٽنگ ڪري ۽ ڪيئي سال ان کي اندر جيڪو آهي سو سٺو بندوبست ڪري رکجي، ان جي لاء لائٽنگ ڪجي، ان جي لاء تمام گهڻو جيڪو آهي سو ڪشادو جيڪڏهن ڪو روم ٺاهجي قبر جو، ائين به ناهي. هر ماڻهوء کي پنهنجي حساب سان ۽ پنهنجي جيڪا آهي سا جيڪا ان جي ڪاٺي آهي، هٽ ڪاٺي آهي، ان جي جيڪا پنهنجي جيڪا آهي سا قد جيڪو آهي، ان قد جي ماپ جي حساب سان هر ڪنهن کي اها ئي قبر نصيب ٿيندي. باقي ڪنهن جي لاء ڪو به الڳ سان قبر جو اهتمام اڃا تائين نه ٿي سگهيو آهي. سو وڏو هجي، ننڍو هجي، امير هجي، غريب هجي، مٽيء ۾ ملڻو آهي. هي غرور، هي وڏائي، هي آڪڙ، هي سڀ هتي رهجي وڃڻو آهي. رهندو رڳو رب، باقي ڪل فنا. اجائي انا آهي اڄ انسان کي. سو انهن انائن کان پاڻ کي پاسو ڪرڻو آهي ۽ جيڪي به دل ۾ ڪدورتون آهن، جيڪي به دل ۾ نفرتون آهن، اهي سڀئي ڪڍڻيون آهن. دل ۾ مير ڪڍڻو آهي، نيتن کي صاف ڪرڻو آهي ۽ اڄوڪي رات جيڪڏهن توهان مغفرت جي لاء ٻاڏايو ٿا، گناهن کان جيڪڏهن ڇوٽڪارو حاصل ڪيو ٿا، نجات حاصل ڪيو ٿا ته پوء شب برات آهي. اڄ بري ٿيڻ جي تمام گهڻي جيڪا آهي سا زبردست رات آهي. جيڪڏهن ڪوئي ماڻهو ان رات جو موقعو نٿو وٺي، ان رات جو فائدو نٿو وٺي ته اهو وڏو ڪو بدنصيب ٿيندو. سو پنهنجي نصيبن کي سنواريو. اڄ پنهنجا نصيب توهان پاڻ ٺاهي سگهو ٿا. اڄ پنهنجن نصيبن کي اجاري سگهو ٿا. اڄ پنهنجي زندگيء کي سنواري سگهو ٿا. اڄ شب برات آهي. شب برات جون تمام مسلمانن کي کوڙ ساريون واڌايون هجن. هتي شارٽ هڪڙو ڪمرشل بريڪ وٺون ٿا. موٽي اينداسين ته ڪجهه نعتيه ڪلام اسان جا نعت خوان به ٻڌائيندا ۽ ڪجهه وري شب برات جي حوالي سان ان رات جي حوالي سان تفصيلي ڊيٽيل ۾ ڳالهائينداسين. گڏ رهجو ڏسندا رهجو. سلام سنڌ. منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ. ڀليڪار چئون ٿا توهان کي وري پنهنجي پروگرام ۾ شب برات جي خاص رات آهي ۽ خاص رات ۾ خاص عبادتن جو اهتمام به ڪرڻ گهرجي پر ان کان پهريان هڪڙي حديث پاڪ آهي توهان کي ٻڌائي ڇڏيان. ۽ اها اها آهي ته خدا جي محبت ۽ دنيا جي محبت هڪ دل ۾ جمع نٿي ٿي سگهي. هاڻ ان مان توهان اندازو لڳايو ته جيڪڏهن توهان جي دل ۾ خدا جي محبت آهي ته توهان اڏيل آهيو، جيڪڏهن توهان وٽ دنيا جي محبت آهي ته پوء خدا جي محبت ان ۾ شامل نٿي ٿي سگهي. دنيا جي محبت کي ڇڏي ڏيو، ٿڏي ڇڏيو ۽ خدا جي محبت حاصل ڪرڻ جي ڪوشش ڪيو. جيڪڏهن اها محبت توهان کي ملي ٿي وڃي يا ان محبت ۾ توهان گرفتار ٿي چڪا آهيو، ان محبت ۾ محو ٿي چڪا آهيو ۽ ان محبت جي ڪشمڪش ۾، سحر ۾، ۽ ان ڪيف ۾ آيو ته توهان تي رب ڪريم جي وڏي ڪرم نوازي آهي. شب برات جي حوالي سان ڳالهائينداسين، اڄ ڪچهري ڪنداسين ۽ توهان کي اڄ ڪي جيڪا رات آهي ان رات جي فضيلت ان جي اهميت تي تمام گهڻي ڄاڻ ملڻ واري آهي ڇو ته اسان سان گڏ مذهبي هڪڙي اسڪالر به آهي مسز شاهه ان کي اسين ڀليڪار چئون ٿا. ڏاڍي زبردست انفارميٽو جيڪا گفتگو ٿيندي اڄوڪي رات جي حوالي سان ان سان اها ٿوري دير ۾ توهان ٻڌندو ان کي پهريان ڀليڪار چئون ٿا. اسلام عليڪم جي. ڪيسي هين ٺيڪ هين آپ؟ الحمدلله. بهت شڪريه جي آپ هماري پروگرام ۾ تشريف لائي. ان کان سواء حاجره تيمور ڏاڍي سٺي نعت خوان آهي ان جو آواز ڏاڍو زبردست آهي ۽ هونء به رب ڪريم جي ثنا هجي يا ان جي محبوب جي تعريف هجي، آواز پوء جيئن به هجي پر ان جي بارگاهه ۾ قبول فرمائي. بس پاڻ اها دعا ڪندا آهيون. بس هڪڙي دل جي خواهش هوندي آهي سڀني جي پنهنجو پنهنجو حصو ڳنڍيندا آهن، پنهنجو پنهنجو جيئن عقيدت جا گل نڇاور ڪبا آهن. هر ڪو پنهنجا پنهنجا گل کڻي پهچندو آهي. پوء رب ڪريم جي بارگاهه ۾ شل اهي گل قبول فرمائجن اها دعا ڪيون ٿا. مسز شاهه سب سي پهلي تو مجهي آج ڪي رات ڪي اهميت اور فضيلت ڪي باري ۾ ٿوري سي بتا دين. اعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم نحمده ونسلم علي رسوله الڪريم اما بعد. پروردگار عالم ने उम्मत मुहम्मदिया में कुछ फ़जीलतें बेशुमार अता फ़रमाई हैं जो फ़जीलतें पिछली कौमों में नहीं मिली। वो उम्मत मुहम्मदी भी जनाब रसूल कायनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदक़े से हमें कुछ एक्स्ट्रा खसूसियात मिल गई। उसमें से एक शब बारात भी है। इसे मुख्तलिफ नामों से कहा जाता है। कभी शब बारात कहा जाता है कि निजात की रात, कभी शब मग़फ़िरत कहा जाता है कि मग़फ़िरत की रात, कभी शब बरकत कहा जाता है कि बरकत की रात। मतलब जो बरकत मांगेगा उसके लिए बरकत है, जो मग़फ़िरत मांगेगा उसके लिए मग़फ़िरत है, जो रहमत मांगेगा उसके लिए रहमत है। हदीस में कोई एक नाम नहीं आता इस रात का। हदीस में इस रात का जिक्र इस तरह से आता है कि शाबान की निस्फ़ लैल, निस्फ़ शाबान लैल के 15वीं शब की जो रात है, इस तरह से आता है। जनाब रसूल खुदा 15 शाबान को हज़रत आयशा फरमाती हैं, उनसे रिवायत है कि आप अपने बिस्तर पे नहीं थे। मैंने देखा कि आप कहाँ चले गए, तो देखा कि आप जन्नतुल बकी में हैं। आप इस रात में अल्लाह के उन बंदों जो इस दुनिया से गुजर चुके हैं उनके पास गए, उनके लिए मग़फ़िरत फरमाई, उनके लिए ख़ास दुआ फरमाई। इस रात से ये भी ताबीर होती कि जो लोग कब्रिस्तान जाते हैं, फातिहा करते हैं, दुआ करते हैं, तो आज इस रात में ज़्यादा फजीलत होती है उन लोगों आज की रात अपने प्यारों की तरफ जाना चाहिए फातिहा, बिल्कुल, क्योंकि आज की रात रोज़ाना जैसे निस्फ़ लैल तहज्जुद के वक्त में परवरदिगार आलम अपने बंदों से पूछता है कि है कोई मग़फ़िरत करने वाला, मांगने वाला, है कोई मुझसे रिस्क मांगने वाला, है कोई मुझसे शिफा मांगने वाला। मगर आज की रात की फजीलत ये है कि आज मगरिब से ही अल्लाह पूछना शुरू कर देता है, मगरिब से ही पूछता है आसमान दुनिया से कि कौन है जो मुझसे मग़फ़िरत मांगता है, कौन है जो मुझसे निजात मांगता है, कौन है जो मुझसे आफ़ियत मांगता है। आफ़ियत का मतलब हर वो चीज़ जो हम दुनिया और आखिरत में चाहते हैं। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। जिन्होंने मांगा वो तो बड़े खुशनसीब जी, बिल्कुल, वो बहुत नहीं मांगते जी, जो नहीं मांग बारे में क्या कहेंगे? और नहीं मांगते और नहीं क्यों आज की रात भी गफलत में गुजार दें। जी जी, ये आज की रात तमाम लोगों के लिए बख्शिश की ऑफर है, एक अल्लाह की तरफ से स्पेशल पैकेज है, स्पेशल पैकेज है, बिल्कुल एक ऑफर है अल्लाह ने दे दिया। मगर इसमें आज की रात में भी कुछ महरूम और कुछ बदनसीब ऐसे हैं जो 5 हैं जो आज की रात भी बख्शिश नहीं पाते। सही। उन 5 में कौन है? एक जो शिर्क करता है, दूसरा जो किसी के लिए किना बुग़्ज़ बुराई रखता है, इसके बाद वो चाहे जितनी इबादतें कर ले, नेकियां कर ले, वो आज महरूम रहता है अल्लाह की रहमत से। तीसरा वो जो ख़यानत करता है, चाहे वो लफ्ज़ों में हो, बातों में हो, कारोबार में हो, किसी भी चीज़ में हो, ख़यानत करता है, वो आज महरूम रहता है। वालिदैन को सताने वाला चौथे नंबर पर, ऐसा सताने वाला कि रो पड़े वालिदैन, आंसू निकल जाएं, आग करने वाली कंडीशन, जैसे आग का लफ्ज़ फाड़ देना, दिल को फाड़ देना, रूह को फाड़ देना। कभी कभार ऊंचा लफ्ज़, कोई गुस्सा, कोई तकलीफ हो जाए वो एक अलग बात है, मगर मुस्तकिल सता के रखने वाला वालिदैन का, जी वालिदैन का नाफरमान, चाहे वो बाप को सताने वाला हो या माँ को रुलाने वाला हो, आज की रात बख्शिश से महरूम रहता है। पाँचवें नंबर पर वो शराब का आदी जो कसरत से शराब पीता है, शराब की आदत में मुब्तला होता है। सही। आज की रात ये 5 लोग मरहूम रहते हैं अल्लाह की रहमत से, मगर ये 5 भी अगर पक्की तौबा कर लें और अल्लाह की तरफ आ जाएं कि आज के बाद ये नहीं होगा, जो भी गलतियां हुई, जो भी चीज़ें, जिस तरह से हम अपने मोबाइल को रीस्टार्ट करते हैं, तो अल्लाह तबारक व तआला शाबान की 15वीं रात को हमें रीस्टार्ट होने का मौका देता है। सही। अल्लाह के नबी की हदीस यूं समझें कि हम भी हैंग हो गए, बहुत सारी गुनाह करके, गलतियां करके, जी गलतियां करके मसाइल में आके, मसाइल में आकर हम गफलत में चले जाते हैं, हम इबादतों से दूर हो जाते हैं, हम नाउम्मीदी की तरफ चले जाते हैं। हालांकि अल्लाह तबारक व तआला इरशाद करीम फरमा रहा है कि ला तुक़नतू रहमतिल्लाह, मेरी रहमत से कभी मायूस नहीं होना। मगर हमारे मसाइल, हमारे मामलात, हमारे ईमान की कमज़ोरी हमें रहमत से दूर कर देती है, नाउम्मीदी। तो आज उनके लिए भी उम्मीद है कि आज वो भी जो अपनी उम्मीद को तोड़ बैठे हैं, जो अपने दिलों को तोड़ बैठे हैं, ये हालात के हाथों हार बैठे हैं, वो आज की रात अल्लाह से अगर तलब करें तो अल्लाह उन्हें महरूम नहीं करेगा। सही सही। और उम्मीदें अल्लाह में रखनी चाहिए। बिल्कुल, हर हाल में उम्मीद अल्लाह से। इंसान में कोई उम्मीद रखता है तो उम्मीदों पे पूरा नहीं होता। सबसे ज़्यादा तकलीफ आपको उम्मीद ही तोड़ती है जब वो उम्मीद इंसान से हो। सही सही, इंसान से हो। आपने वास्ता सबसे रखना है, आपने वसीला सबसे रखना है, आपने ताल्लुक सबसे रखना है, मगर उम्मीद फ़कत अल्लाह से। सही सही। अल्लाह कहता है जो शख्स किसी इंसान से उम्मीद रख लेता है तो उसकी कभी भी जो है उसकी उम्मीद भरती नहीं है, क्योंकि एक उम्मीद रखेगा फिर दूसरी उम्मीद आ जाएगी, दूसरी उम्मीद रखेगा वो तीसरी उम्मीद की तरफ चला जाएगा। और अल्लाह से उम्मीद अगर एक भी उम्मीद रख ली तो वो कभी भी ना उम्मीद नहीं होगा। सही सही सही, कभी भी नहीं होगा। और किसी बंदे से उम्मीद रखें अगर पूरी हो जाती है तो जताता कितना है। जी, जताता कितना है, बताता कितना है, और जो है उसके एहसान के भी नीचे आ जाता है, मुश्किल कर देता है। हर बंदे के आगे बताता है कि हज़रत अली फरमाते हैं इंसान से मांगना जिल्लत है, अगर दे दे तो एहसान है, ना दे तो शर्मिंदगी है। सही बात। और अल्लाह से मांगना रहमत है, दे दे तो उसकी रहमत है, ना दे तो उसमें हिकमत है। सही सही। मांगने का तरीका अच्छा, कोई सोना तरीका क्या है? मांगने का सोहना तरीका और सबसे अच्छा तरीका कि पहली तो तवक्कुल तो अल्लाह के, जिससे मांग रहे हैं वो खुद फरमा रहा है उदऊनी अस्तजिब लकुम, मुझसे मांगो, मुझसे मांगो मैं दूंगा। जब परवरदिगार कह रहा है, जब एक आम इंसान जिसे हम अच्छा समझते हैं उसकी बात को सच मानते हैं कि ये बात झूठ नहीं हो सकती, तो परवरदिगार आलम जो इन्नल्लाह अला कुल्li शैइन कदीर है, वो अपने बारे में खुद तारुफ करवा रहा है उदऊनी अस्तजिब लकुम, मुझसे मांगो मैं ज़रूर दूंगा। तो जब वो ज़रूर देगा तो ज़रूर मांगने वाले और देने वाले तरीक़ेकार भी हैं। पहली चीज़ कि जिससे मांग रहे हैं आप पर कामिल यकीन हो कि मेरा रब मुझे महरूम नहीं करेगा, मेरा रब अगर दे देगा तो उसकी रहमत है, और देर है तो इसमें मेरे लिए खैर है। सही सही। अगर देर से होगा तो खैर से होगा। सही। जो शख्स तवक्कल रखता है तो उसकी वो भी दुआएं जो उसके हक में बेहतर नहीं होती, परवरदिगार उसे वो भी अता फरमा देता है, अगर उसका तवक्कल है, पक्का यकीन होना चाहिए। यकीन है। अगर यकीन नहीं है तो ये भी शिर्क में आ गया। जी जी बिल्कुल, क्योंकि आप अल्लाह के साथ शिर्क कर रहे हैं ना, आपको यकीन ही नहीं आप जिससे मांग रहे हैं, आपको मालूम ही नहीं कि आपके रब ने पहले ये होता है मांग लेते हैं हुआ तो ठीक है, जी वो ज़बानी दुआ, वो दिल की कैफियत नहीं है, वो इखलास नहीं है। देखें हमारे यहाँ मैं एक छोटी सी मिसाल दूँ, अल्लाह मस्जिदों से ज़्यादा अस्पतालों में याद आता है, अल्लाह मस्जिदों से ज़्यादा हमें जेल में, कोर्ट कचहरी में याद आता हुआ दिख रहा होता है। क्यों? वहाँ रिक्कत की कैफियत होती है। हमारे किसी प्यारे का ऑपरेशन हो रहा है, हम ऑपरेशन थिएटर के बाहर हैं, हमारी क्या कैफियत होगी? और एक हम नॉर्मल हैं, अल्लाह को याद करते रहते हैं, अल्लाह खैर करे, अल्लाह खैर करे, और एक ही हमारा जो है कनेक्शन होता है अल्लाह से। हम वज़ू से हैं, बेवज़ू हैं, हम दुनियादार हैं, हाथ में तस्बीह होती है और अल्लाह की तरफ तवक्कल होता है, अल्लाह खैर करे। हालांकि ऑपरेशन करने वाला एक डॉक्टर है, हालांकि एक अस्पताल में है, मगर दुआ कहाँ होती है? अल्लाह। वहाँ हमारा यकीन मुहक्कम हो जाता है, और यही यकीन हमें आँख खुलते ही सुबह होना चाहिए, यही यकीन हमें रात सोते वक्त होना चाहिए। लोग कहते हैं कि ज़िंदगी एक बार मिलती है, ज़िंदगी एक बार मिलती है। मैं आपको बताऊँ, ज़िंदगी बार बार मिलती है। आप सोए, दोबारा उठे, ज़िंदगी मिल गई। आपकी आँख लग गई, आपको दोबारा ज़िंदगी मिल गई। किसी गाड़ी की टक्कर से आप बच गए, आपको ज़िंदगी दोबारा मिल गई। अल्लाह तो ज़िंदगी बार बार देता है, वो इसलिए देता है कि मैं अपने बंदे को मौका दूँ। हम किसी की जनाजे या किसी इंतकाल की खबर सुनकर कहते हैं कि अचानक मर गए। अचानक तो नहीं मरे, आदम अलैहिस्सलाम से मौत का सिलसिला जारी है। मौत कोरोना से, सैलाब ज़दगान से, ज़लज़लों से नहीं आई है, मौत तो अज़ल से आई है। हर जाने वाला शख्स अपने बाद वाले को बताता है कि आपने भी ऐसे ही जाना है। हज़रत अली फरमाते हैं कि मौत एक खुला राज है। किसी ने पूछा, मौला अगर खुला है तो राज क्यों नहीं, और राज है तो खुला क्यों है? सही बात है, खुला राज दोनों अल्फाज आ गए। सही, जी। तो आपने फरमाया कि खुला इसलिए है कि हम तमाम को पता है मौत आनी है, और राज इसलिए है कि नहीं पता कब आनी है। सही, कब आनी है। तो इसके लिए हर डे को लास्ट डे समझा जाए। आजमाया है ना जी, कि भाई आप पता नहीं आजमाइश के लिए भेजे गए हैं। जी, आप आजमाइश के लिए मौत का पता होता तो सब मतलब अपनी तरफ, मतलब अल्लाह की तरफ ही होते जी, अल्लाह की तरफ होते हैं और सजदे से अब अल्लाह आजमा रहा है कि कौन मेरी तरफ है, कौन मेरी तरफ है। हम इम्तिहान, दौरान इम्तिहान में हैं। अल्लाह ने हमें आजमाइश के लिए भेजा है। हम यहाँ दुनिया बसाने आ गए, हम यहाँ दिल बसाने आ गए, हम यहाँ कारोबार करने आ गए, हम यहाँ शिकायतें करने आ गए। हालांकि अल्लाह कह रहा है यहाँ तुम्हारे लिए आजमाइश है। दुनिया मोमिन के लिए कैद खाना है। किस तरह कि जो दिल चाहे वो रोके, किसी गुनाह की तरफ रगबत है तो वो अपने आप को रोके, किसी ज़्यादती की तरफ दिल चाहे तो वो अपने आप को रोके, किसी बुराई की तरफ चाहे तो वो रोके, अपने आप को रोकता रहे। क्यों? क्योंकि उसकी अज़ली ज़िंदगी आगे है। अमूमन तौर पे इंसान जब मौत का ख्याल गलती से अगर आ जाता है तो वही कहता है मेरे बाद मेरी फैमिली का क्या होगा, मेरे बाद, मेरे मरने के बाद मेरे ख़ानदान का क्या होगा। सोच आ जाती है जी। मगर मैं आपको बताऊँ सही डायरेक्शन इंसान की क्या होनी चाहिए कि मौत का ख्याल आते ही सोचना चाहिए मरने के बाद मेरा क्या होगा। मेरा क्या होगा? क्या क्या? पहला सवाल, पहला। क्या हसीन जुमला बोला जी है जी आपने। जी। तो मेरा अमूमन क्या होगा? मेरा बोलेगा। क्या होगा? सही बात है। फैमिली तो बाद में है, क्योंकि ये फैमिली 4 दिन बाद भूल जाएगी। सही बात सूरह मुज़म्मिल फरमा रहा है सही। कि ये माल, ये औलाद आपके लिए फितना है, ये आपके लिए आजमाइश है, सही। ये आपको भूल जाएगी। सही। अगर आप देखना चाहते हैं कि आपके मरने के बाद दुनिया कैसी होगी, तो आप गौर कर लें जितने लोग मर चुके हैं उनके बाद कैसी है, सही कैसी सही बात। तमाम चीज़ें रवा दवा हो उनके जाती हैं। उनके बाद जी भी जी दुनिया जी चल रही उनके है। बाद भी चल रही है। पीर चले गए, मीर चले गए, जी, जी, सरदार जी, चले जी। गए, सरदार वडेरे चले गए, बादशाह चले गए, हाँ, सब चले जनरल गए। कर्नल चले गए, सही कोई बात है। कुछ नहीं लेके गया, हाँ। कोई कुछ जो भी नहीं। समझते थे कि हमारे बाद शायद जी इधर उधर हो जाए दुनिया। जी, फिरौन कुछ नहीं लेके गया, कारून के खजाने थे वो कुछ नहीं लेके सही, गए, सही, सही। बड़े बड़े बादशाह थे जिनका जिक्र कुरान करीम में भी है, ज़ुल्करनैन बादशाह का जिक्र है, वो क्या ले गए? सही, सही। कुछ भी नहीं। इतने सबक हैं, उसके बावजूद हम ये कहते हैं अचानक मर गए। सही। अचानक कोई नहीं मरेगा, सही। तमाम को पता है कि हमें मौत आनी है। सही। तो ये रातें अच्छा, अल्लाह ये भी तो पता है कि मौत आनी है, मौत आनी है। फिर भी गफलत में। और ये देखिए ये वजह क्या है? कितना बेहतरीन है कि कोई हिंदू है, कोई सिख है, कोई ईसाई है, मुस्लिम, नॉन मुस्लिम, शिरक करने वाला, हर शख्स का एक नज़रिया है कि जाना है, जाना है। जो आया है वो जाएगा, सही। और जो जाएगा वो अपने किए को पाएगा। सही लाहा मा कसबत व अलैहा मक्तसबत, जो तुमने बोया है वो तुम काटोगे। सही। तो लिहाजा वही बो, जब काटना पड़े तो आप पे भारी ना हो, वाह वाह वाह, आप पे बुरा ना हो, सही। इतना आसान बो। तो अल्लाह तबारक व तआला उन बंदों के लिए जो इबादतों में कसरत नहीं रख पाते, जो रोज़ इबादत नहीं कर सकते, शब-बेदारियाँ नहीं कर सकते, तो उम्मत मोहम्मदिया में कुछ ऐसी रातें जैसे लैलतुल क़दर है, शब मेराज है, जुमेरात जुमे की दरमियानी शब है, बहुत सारी ऐसी रातें कि वो बंदे जो कम इबादत में रहते हैं, इस रात में वो भी इबादत कर लेते हैं। अच्छा, इबादत एक तो जैसे आज की रात है जी बिल्कुल, तो हर कोई कर लेता है, लेकिन इबादत अगर ऊपर की दिल से हो, दिल से ना हो तो क्या इसकी कबूलियत जिस चीज़ में रियाकारी हो, जिस चीज़ में आपके दिल की ध्यान फिर भी ना हो, ध्यान फिर भी ना हो, दुनिया की तरफ हो, जी जी, तो वो उसमें मिलावट हो गई ना। और अल्लाह मिलावट को मना फरमाता है, चाहे वो रिस्क में हो, चाहे वो ईमान में हो, चाहे वो रिश्तों में हो, सही सही। मिलावट को मना फरमाता है। सही, सही। हमारा दीन हमें मना करता है, हमारी किताब हमें मना करती है, हमारा नेचर हमें मना करता है। क्योंकि इबादतों में भी आजकल दुनियादारी हावी हो जाती है। दुनियादारी हो गई, और जो रियाकारी की इबादत करता है, और बहुत सारे लोग मैंने ऐसे देखे जल्दी जल्दी कहते हैं भाई नमाज पढ़ ली, जल्दी जल्दी भाई फर्ज अदा इबादत कर ली है जी, जल्दबाजी। हाँ, हाँ, हाँ। अगर जल्दबाजी किसी मजबूरी के लिए है तो ये कोई इसमें मुजायका नहीं है। अच्छा। किसी मजबूरी के तहत है कि आपके अलावा कोई है नहीं, आपने फर्ज अदा कर लिए, मजबूरी। मगर ये मजबूरी को मामूल बना लेना कि हर वक्त ही जल्दबाजी, तो ये चीज़ आपके लिए लाहक हो जाएगी, आपके लिए हलाकत का बायस हो जाएगी। जल्दबाजी वैसे भी शैतान का जी काम है। जी जी जी, जल्दबाजी की कोई चीज़ काबिल कबूल है ही नहीं। सही सही। चाहे वो रोज़ा हो, वो नमाज हो, वो हज हो, वो ज़कात हो, ना दिखावे का कबूल है, ना जल्दबाजी का कबूल है, और ना ही मिलावट वाला। सही सही। कुछ नेकियां ऐसी होती हैं कि इंसान दिखाने के लिए फ़ोटो सेशन भी करा रहा है, वीडियोज़ भी बना रहा है, सभी कुछ कर रहा है, तो उसमें नीयत को अल्लाह तबारक व तआला देखता है कि नीयत किस लिए, लोगों को मोटिवेट करने के लिए या लोगों में अपना फ़हम बढ़ाने के लिए। कुछ लोगों की चीज़ों पर, कुछ लोगों की काबिलियत पे इतने लाइक आए हुए होते हैं, हालांकि वो 1% भी लाइक नहीं होते, वो किसी लाइक नहीं होते, मगर उनकी इंस्टाग्राम पे देख लें, उनके फेसबुक पे देख लें, उनके सोशल एक्टिविटीज़ पे देख लें, जिसमें इखलास थी, उनमें लाइक तो बहुत हैं, मगर वो अपने घर में 1% भी लाइक नहीं है। सही बात है। बाहर आप इतने अच्छे हैं, आपका फोटो बहुत अच्छा है, आपका पेज बहुत अच्छा है, आप अंदर से कैसे हैं? वाह वाह, क्या बात आप अंदर से कैसे? चलें इस पर मज़ीद बात करेंगे। सो हमारे साथ हाजरा तैमूर भी हैं। हाजरा जी कुछ आपसे सुनना चाहते हैं, क्या सुनाएंगे? दुआया कलाम है जी, बिस्मिल्लाह। उससे स्टार्ट करूँ बिस्मिल्लाह जी, इस हवाले के मुनासिबत जी बिस्मिल्लाह। मेरे मौला करम हो करम, मेरे मौला करम हो करम, तुझसे फरियाद करते हैं हम, मेरे मौला करम हो करम, मेरे मौला करम हो करम, मेरे मौला करम हो करम। ये ज़मीं और ये आसमां मौला तेरे कब्ज़े में है दो जहां, तू ही सुनता है सबकी सदा, हम तेरे दर से। दिखता है सबका भरम कि मेरे मौला करम हो करम, मेरे मौला करम हो करम, मेरे मौला करम हो करम। बेकसों को सहारा मिले मौला, डूबतों को किनारा मिले। पल में तूफान एक टले, जो तेरा एक इशारा मिले। तू करे जो मेहरबानियाँ, दूर हो जाए हर एक गम। मेरे मौला करम हो करम, मेरे मौला करम हो करम, मेरे मौला करम हो करम, मेरे मौला करम हो करम। जज़ाकल्लाह जी, मौला ई करम करण वारो आहे, उन जे दर ई ॿालाईंदासीं पाण, ऐं ख़ुशनसीबी उन्हनि जी आहे जेकी रब करीम कंहिंजो रीझाईंदा। हाणे ॾिसूं त तव्हां ख़ुशनसीबनि में शामिल थियो था या न। कोशिश जारी रखो, अलाह पाक तव्हांजा वारा न्यारा कंदो। हिते हिकिड़ो शॉर्ट कमर्शियल ब्रेक वठूं था, असां सां गॾु रहिजो, जल्दी मोटी अचूं था, ॾिसंदा रहिजो। सलाम सिंध। मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध। जी तव्हांखे भलीकार चऊं था, ऐं भलीकार चवण सां गॾोगॾु असां सां मिसिस शाह मौजूदु आहे, जेका अॼोके ॾींहं जी अहमियत जे हवाले सां तव्हांखे आगाही ॾिए पई ऐं ॼाण ॾिए पई, ऐं हूअं बि खोड़ सारियूं शयूं जेकी तव्हांजे ज़हननि में आहिनि, मुंहिंजे ज़हननि में बि उहे आहिनि। कुझु सवाल अहिड़ा बि पुछा कंदासीं जेकी तव्हांजी दिलि वटां हूंदा। अॼोकी राति इबादतुनि जी आहे, सभ खां पहिरियां त इबादतूं पाण खे करणु घुर्जनि, इन सां गॾु इबादतुनि में ॿियूं कहिड़ियूं शयूं हुजणु घुर्जनि, इहा बि पुछा कंदासीं। अच्छा, आज के दिन के हवाले से ये भी कहा जाता है कि रोज़ा रखा जाए तो उसकी भी एक अलग अहमियत है, तो जी, थोड़ा सा इस पे बिल्कुल। रोशनी जी, डालें। इसलिए कहा जाता है कि हदीस मुबारक है, जनाब रसूल खुदा फरमाते हैं कि निस्फ शाबान वाले दिन लोगों के आमाल अल्लाह तक पहुंचाए जाते हैं, पेश किए जाते हैं। तो मैं चाहता हूं कि जब मैं रसूल होकर फरमा रहे हैं कि मेरे जब आमाल अल्लाह के पास पेश हों तो मैं रोज़े से हूँ, क्योंकि अल्लाह को सबसे ज़्यादा मकबूल जो इबादत है वो रोज़ा है। वो फरमाता है कि हर चीज़ का बदला, हर नेकी का बदला दुनिया में दे दूंगा, आखिरत में भी दूंगा, मगर रोज़े का बदला मैं खुद हूँ। रोज़ा उसके लिए ही है। उसके लिए है, उसके लिए हम भूखे रहते हैं, हम प्यासे रहते हैं। और रोज़ा फ़कत पानी और खाने को रोकने का नाम नहीं है, हर उस गलती को जिस गलती को अल्लाह ने हमें रोका है, हर उस रोज़े के दरमियान में आपने हर उस गलती से बचना है। तो इस रोज़े की रिवायत जनाब रसूल खुदा से भी मिलती है, तिरमिज़ी शरीफ के अंदर, इब्न माजा के अंदर जनाब मौला अली अलैहिस्सलाम से भी मिलती है कि आप फरमाते हैं इस रात शब बेदारी करो और सुबह रोज़ा रखो। जी, आप इस तरह से फरमाते हैं जिस तरह से कोई हुक्म दिया जाता है। तो आपकी ये रिवायत भी मिलती है, हदीस मुबारक भी मिलती है कि बेहतर और मसनून तरीका ये है कि एक सुन्नत भी है। दूसरी बात, जिस टाइम हमारे आमाल अल्लाह रब्बुल इज़्ज़त की बारगाह में पेश हों तो हम रोज़े से हों कि आखिरी सीन जो लास्ट सीन हमारा पेश किया जाए कि अल्लाह जब तेरे बंदे के अमाल बंद किए तो उस टाइम वो रोज़े से था, तो अल्लाह हम पे करम कर दे, अल्लाह हम पे आसानी कर दे। अब आया कि रोज़ा कैसे रख सकते हैं, कुछ लोगों के रमज़ान, पिछले रमज़ान के रोज़े कज़ा हैं, वो रोज़े नहीं उन्होंने अदा किए, तो वो उस कज़ा रोज़े की नीयत भी इस दिन कर सकते हैं कि आज की नफली सवाब भी मिल जाएगा और वो रोज़ा भी अदा हो जाएगा। अमूमन नफली रोज़े रखने वालों को, बहुत सारों को ये अवेयरनेस नहीं होती कि नफली रोज़ा तभी रखा जाता है जब रमज़ान के रोज़े पूरे हों आप, जब तक या तो उसका फिदिया हो या उसका कुफारा हो या फिर आपने उसकी अदायगी की हुई हो। तो अगर आपका कोई रोज़ा रहता है तो फिर आप वही रमज़ान का एक रोज़ा सोचकर आज के दिन रख सकते हैं, आज के दिन की फजीलत भी मिल जाएगी आपको और वो रोज़े की अदायगी भी हो जाएगी। वो आपके अपने ऊपर निसार जी है कि जी आप जी रखते हैं या नहीं रखते। जी, रखते हैं या नहीं रखते हैं, मगर शब बेदारी का मिलता है। हम बहुत सारी शब बेदारियाँ पिकनिक के लिए हम रात कर लेते हैं, हम अभी कभी एक्स्ट्रा हमें कुछ चाहिए होता है तो हम नाइट जॉब कर लेते हैं। रात के मामलात में हम एक्स्ट्रा चीज़, चाहे वो सफ़र हो हमारा, चाहे वो हमारा लेन then हो, चाहे वो हमारी एक्स्ट्रा कोई भी चीज़ हो, हम रात का इंतखाब करते हैं कि नाइट जॉब कर लेंगे, हम रात में सफ़र कर लेंगे, टाइम हमारा बच जाएगा। तो इबादत के लिए भी कि अगर आपको बेशुमार फ़ज़ाइल चाहिए, बेशुमार बरकतें चाहिए और आपको जल्दी अपनी दुआओं की कबूलियत चाहिए तो इन रातों में शब बेदारी करें, अल्लाह से जाग के मांगें। आज की रात का जो रोज़ा है उसके लिए कोई मुस्तनद हदीस कोई मुस्तनद मिलती है या हदीस कोई अल्लाह ज़ईफ़ हदीस? दोनों तरह की, एक ज़ईफ़ भी है और एक वो भी, मगर जब कई ज़ईफ़ हदीसें एक जगह पे हो जाती हैं तो रावी फरमाते हैं उसको मुस्तनद माना जाता है। जब कई मिल जाएं तो अल्लाह के नबी की हदीस है कि इस दिन नामा अमाल पेश किए जाते हैं, मेरा भी रोज़ा होता है। चलें आप सुन्नत समझ के इस रोज़े को रख लें कि अल्लाह के नबी ने निस्फ़ शाबान में रोज़ा रखा है, आप इस तरह से भी इसको कर सकते हैं। मगर जब एक ही बात में कई ज़ईफ़ हदीसें मिलती हैं तो उसको मुस्तनद करार दिया जाता है। तो इसलिए इस रिवायत से मिलता है। तो बहुत सारे इस शब बारात को लेकर दो तरह के तबके हैं, एक इंतहा पसंद इतना है कि वो इसको मानता नहीं, और एक इंतहा पसंद इतना है कि जो इसमें नहीं है वो भी उसको शामिल कर देता है। इंतहा पसंदी दोनों तरफ से ही मना है। अगर आपको इस बारे में मालूमात नहीं है या आपका कॉन्सेप्ट नहीं है तो आप उसमें कजी ना निकालें, आप उसमें कमी ना निकालें, आप उसका इख्तिलाफ ना करें। आपको आपकी राय देने का हक है, ना कि अपनी राय को दूसरों पर सख्त करने का हक है। लोग क्या कर रहे हैं इस रात? फ़कत इबादत कर रहे हैं। लोग क्या कर रहे हैं? इस्तग़फ़ार कर रहे हैं। कोई इज्तिमाई महफिल में कर रहा है, कोई इनफिरादी तौर पे कर रहा है, फ़कत अल्लाह को याद ही कर रहा है। अगर वो शिरक नहीं कर रहा, अगर वो बिद्दत नहीं कर रहा, तो उसका हर अमल मुस्तहब है, उसका हर अमल नफिल ही है। तो इसके अंदर जितना आप चाह सकते हैं और जितनी देर चाह सकते हैं आप उतनी देर कर सकते हैं, और जितना आपके नसीब में होगा। देखिए रिस्क का मतलब हम समझते हैं कि खाना पीना कपड़ा, रिस्क का मतलब है वो तमाम चीज़ें जो अल्लाह की तरफ से आपको मिलती हैं। वो सेहत भी है, वो इखलाक भी है, वो रिश्ते भी हैं, वो आपका ईमान भी है, वो आपकी इबादतें भी हैं। तो ये आपके रिस्क में शामिल हो जी, रिस्क है। ये तमाम चीज़ों, अच्छे अहबाब और हम सिर्फ समझते हैं कि ये खाना पीना बस जी पेट भर जाए हमारा रिस्क है, और वो अर्निंग जो हम कमा रहे हैं हमारा रिस्क है। रिस्क का मतलब है हर वो चीज़ जो अल्लाह की तरफ से आपको मिलती है। उसमें सेहत आ गई, उसके अंदर आपका इल्म आ गया, उसमें आपके अच्छे रिश्ते आ गए, उसमें आपका ईमान आ गया, उसमें आपकी इबादतें आ गई, पूरा बंडल हो जी जी, तमाम चीज़ें आ गई, तमाम चीज़ें इसमें रिस्क में आ गई। अब रिस्क डिपेंड करता है आपके हिस्से में रिस्क आया कितना, क्योंकि अल्लाह इबादत की तौफीक भी उसको देता है ना जिसे मुनासिब समझता है। अच्छा, एक कॉमन सवाल है, अक्सर लोग पूछते हैं उलमा से, सबसे, रिज़्क की तंगी हो गई जी, किस तरह से उसको सेट करें? जी, रिज़्क की तंगी इसलिए हो गई कि हम राज़िक से दूर हो गए। अच्छा, जहाँ से आ रहा है वहीं से हमारा राब्ता मजबूत नहीं है, वहीं से लोग जो है ना राज़िक को भूल बैठे हैं रिज़्क के फ़िक्र रोज़गार में, कि रोज़गार की इतनी फ़िक्र है कि राज़िक नहीं। हालांकि अल्लाह तबारक व तआला ने रिज़्क का ठेका खुद उठा रखा है, रिज़्क की ज़िम्मेदारी खुद उठा रखी है। आपको क्या ज़िम्मेदारी दी है कि सुबह और शाम मुझे याद करो। हम सुबह उठते हैं अपने बजट को याद करते हैं, हम सुबह उठते हैं अपने सारे अखराजात को याद सुबह उठते हैं तो देर से उठते हैं, देर से बचपन में सुना करते थे जी कि सवेरे उठने से रिज़्क बांटा जाता है। मुबारक है, अल्लाह के नबी ने फरमाया मेरी उम्मत के लिए सुबह के वक्त में खैर है। हदीस मुबारक है, ऑथेंटिक बात है, बिल्कुल कुरान कहता है। आप ये देखें तमाम बांटा जाता है उस टाइम हम सो रहे होते हैं, किस तरह से मिलेगा? हम ज़वाल के टाइम उठ रहे होते हैं तो फिर हमारे साथ ज़वाल लगा हुआ होता है। अच्छा, हम ज़वाल के टाइम 11 बजे के बाद उठ रहे हैं तो ज़वाल का वक्त है, हम ज़वाल के साथ उठ रहे हैं। फिर हम ये कह रहे हैं कि हमारी बातों में खैर नहीं है, हमारे मामलात में खैर नहीं है। आप ये देखें जब हम सुबह में उठते हैं तो हमारे कितने सारे काम 11 बजे से पहले निमट जाते हैं, आधी दुनिया सो रही है। हमने खुद अपनी जिंदगी उलट पुलट कर ली है, डिस्टरबेंस हमने AM PM बिगाड़ ली है। सही, हम रात को नींद नहीं करते, दिन को करते हैं। कुरान फरमा रहा है रात को आराम करो, ये रात तुम्हारे लिए आराम के लिए बनाई गई है, दिन तुम्हारे काम के लिए बनाए गए। हम रात में कुछ काम जो दिन के हम वो रात में कर रहे हैं, रात में वो काम कर रहे हैं। जागना सबसे ज्यादा बड़ी गलती, हम रात को जाग रहे हैं। चलें, जाग रहे हैं तो कोई अलग इबादत कर लें जी, या कोई नेक काम कर रहे हैं, या हम फजूल में जाग रहे हैं जी, फजूल में जाग रहे हैं। हम 3-3 घंटे इंस्टाग्राम पर, 2-2 घंटे फेसबुक पर, और सिर्फ ये देखने के लिए आजकल तो बहुत ही कम बता रही हैं, पूरी रात जी, पूरी रात पूरी रात बता रहे हैं। पर बहुत सारे ऐप्स हैं, सबके ऊपर लगा रहे हैं, पैकेजेस पे 3-3 घंटे बातें कर रहे हैं, और तरावी हमसे 1.25 घंटे की नहीं पढ़ी जाती, जमात हमसे आधे घंटे की नहीं होती। फिर हम ये कहते हैं कि अल्लाह हमारी सुनता नहीं, हम उसकी कितनी सुन रहे हैं। अच्छा, मस्जिद करीब है फिर भी घर में नमाज पढ़ रहे हैं, वो यूँ कि हमारे अल्लाह पे एहसान कर रहे हैं, भी ईमान कमज़ोर हैं और शौक़ मजबूत हैं। कैसे? फजर में हमसे उठा नहीं जाता, ईमान कमज़ोर है और घूमना हम मरी चाहते हैं। ठंडी जगह बर्दाश्त कर लेंगे मगर फजर का वज़ू बर्दाश्त नहीं है हमसे, ईमान कमज़ोर हो गया। घूमना हम चाहते हैं, 5-5 घंटे का ट्रैवल करके हम पिकनिक पॉइंट पे जा सकते हैं, मगर 5 मिनट चल के हम मस्जिद नहीं जा सकते। जन्नत मांगते हैं मगर जन्नत के काम नहीं करते। वो तो कहीं पर मैंने पढ़ा था, एक जिक्र था, वो भी किस्सा था कि किसी बंदे को कहें आपके भाई नमाज पे चले तो कोई ना कोई बहाना बना लेता है कि भाई वज़ू नहीं है, भाई वज़ू नहीं है, आप पढ़े मैं पढ़ लूंगा। हाँ, अगर उसको ये कहें कि पार्टी में चलना है, शादी में चलना है, वो कहेगा 5 मिनट में तैयार हो गया। बस हाँ, और बल्कि उसके लिए तैयार हो गया, नमाज के लिए तैयार हो गया, नमाज के लिए, क्योंकि वो नमाज के लिए अंदरूनी तौर पर तैयार ही नहीं है ना। सही बात। आप अंदर से नमाज पढ़ने के लिए तैयार होंगे तो आपने फुटपाथ पे मजदूरों को देखा होगा, सही बात, वो अपने फटे पुराने मैले मट्टी वाले कपड़ों में भी नमाज पढ़ रहे होते हैं। सही बात है। क्योंकि अल्लाह नमाज की तौफीक देता ही उसे जिसे पसंद फरमाता है, नहीं तो कोई अगर बहुत खूबसूरत लिबास में मलबूस भी है तो उसे भी तौफीक नहीं है। कितने हजरात ऐसे होते हैं जो मसाजिद से बाहर दुकानों में काम कर रहे होते हैं और पीछे दीवार के साथ मस्जिद होती है, वो नमाज अदा नहीं कर रहे। अच्छा, मुझे ये बताएं कि तौबा कर ली हमने जी, तौबा कबूल हो गई, ये पता कैसे चले हमें तौबा कबूल हो गई? हज़रत राबिया बसरी रहमतुल्लाह अलैह फरमाती हैं, किसी ने पूछा कि या राबिया, हम जो दुआ करते हैं क्या ज़मानत है इसकी कि कबूल हो गई? तो आपने फरमाया कि पहली चीज़ तो तौबा की तौफीक तभी देता है जब तौबा को कबूल करना हो। हज़रत राबिया फरमाती तौबा की तौफीक देता ही तभी है कि जब उसके दिल में डाल देता है कि भाई माफ़ी मांग लो, जिसे माफ़ करना हो उसे तौबा की तरफ राग़िब फरमा देता है अल्लाह ताला, अल्लाह ताला फरमा देता है उसको राग़िब। तो उसके बाद तौबा कबूल हो गई। इसकी दुनियावी निशानी ये है कि जिस बात पर तौबा किया उस बात से छुटकारा हासिल हो गया। अच्छा। उस गुनाह से दूरी इख्तियार हो गई, उस गुनाह की तरफ रगबत नहीं, दोबारा उस गुनाह की तरफ ना जाए तो समझ लें कि तौबा कबूल हो गया। जी बिल्कुल, दिल ही ना करे उसकी तरफ, जी जी, दिल ही ना करे, आपका रुख ही दिल भी करे तो अपने नफ्स का मुहासबा करें, अपने नफ्स पे कंट्रोल करें, आप उससे रगबत इख्तियार ना करें, आप दूरी इख्तियार करें। क्यों? क्योंकि सबसे बेहतरीन हिजरत, सबसे बेहतरीन ट्रैवल वो गुनाह से सवाब की तरफ। मेरे ख्याल से नमाज भी इसी तरह है, अगर नमाज की कबूलियत का पता चलना हो, जी जी जी, तो अगली नमाज को दिल चाहेगा, अगली नमाज को दिल चाहे तो समझ लें कि पुरानी जो आपने पिछली नमाज पढ़ी जी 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 जी, तो वो कबूल हो गई, तभी आपका दिल कर रहा है जब भी अगली नमाज के लिए आप जा रहे हैं। जी, तो हर चीज़ की कबूलियत डिपेंड ही करती है कि आपको मौके इसलिए दिए गए कि अल्लाह चाहता आप इस तरफ आ जाएं। सही सही, आप इस तरफ आ जाएं। सही सही। देखिए, अरबी को हम समझते नहीं, हम बचपन से अजानें सुनते चले आते हैं। एक लफ्ज़ आता है अजान के अंदर, हय्या अलल फलाह। सही बात है। अरबी का मफहूम है कि जब किसी बात पे जोर देना हो, जोर दे के बोलना, एक तो होता है आ जाइए आइए, और एक होता है आ जाओ, हर हाल में आ जाओ। तो हय्या का लफ्ज़ इस्तेमाल होता है कि कम टू सक्सेस, हय्या अलल फलाह, आओ भलाई की तरफ आओ। मतलब हय्या अरबी के अंदर तब इस्तेमाल होता है जब भरपूर जोर देना हो। अल्लाह 5 टाइम हम पे भरपूर जोर दे रहा है, मगर हम उसके मतलब कोई नहीं समझते। हम हर बात का मतलब खुद तो निकाल लेते हैं, मगर अल्लाह की बात का वो सीधा मतलब जो उसने हमारे लिए, हमारी भलाई के लिए, हमारी कामयाबी के लिए, हमारी निजात के लिए बनाया, वो मतलब हमें समझ नहीं आता। सही बात है। एक दूसरा कॉमन सवाल है, वो ये है कि आज की रात आतिशबाजी ज़्यादा होती है, पटाखे जलाए जाते हैं, फजूलियात होती हैं, फुलझड़ियाँ होती हैं। क्या देखें, जब पाकिस्तान और हिंदुस्तान एक था जी, तो हिंदुस्तान के कुछ चीज़ें पाकिस्तान में भी ज़ाहिर आ गई। अब मगर माशाअल्लाह बहुत ज़्यादा तब्दीली है। बहुत चंद एक इलाके जहाँ पे तालीम की शरह ज़रा कम है, तो वहाँ पे आतिशबाजी, फजूलियात, खुराफात, वो बिद्दत वाली चीज़ें जो कि इस्लाम बिल्कुल ममनू फरमाता है। इस्लाम तो आतिशबाजी को मना फरमाता ही है, और इबादत के साथ तो इसका मिजाज होना ही नहीं चाहिए, इबादत के साथ तो ये होनी ही नहीं चाहिए। तो ये तमाम चीज़ें ममनू हैं और सख्ती के साथ ममनू हैं। ना पटाखे छोड़े जाएँ, ना जो है आतिशबाजी की जाए, ना इस किस्म के दिए जलाए जाएँ, क्योंकि दिए चरागां वहाँ होते थे जहाँ पे मुसाफिरों को चलने के लिए रोशनी की ज़रूरत होती थी। अब हम आज इस दौर में इसकी ज़रूरत नहीं होती, तो लोग लाइट्स लगा लेते हैं, कुछ कर लेते हैं। तो तमाम चीज़ों की जो है ना इज्तनाब किया जाए कि अब इन चीज़ों की ज़रूरत नहीं है, कि अब अवेयरनेस इस्लाम मुकम्मल फैल चुका है। हम इस्लाम में तो दाखिल हो गए, मगर इस्लाम हम में दाखिल नहीं हो रहा। सही बात। हम इस्लाम को किस हद तक समझते हैं कि इस्लाम का मतलब नमाज़ पढ़ना, रोज़ा रखना, इस्लाम का मतलब हज पे जाना, इस्लाम का मतलब ज़कात। हमने अपने मज़हब को अपनी इबादत तक महदूद कर लिया। हालाँकि जैसे हम इस्लाम में दाखिल हुए हैं, इस्लाम को भी हम में दाखिल होना है। हमें इस्लाम को अंदर दाखिल करना है। सही बात। वो तो हम तो दाखिल हो गए, हम बाय बर्थ मुसलमान हुए, इसमें हमारा क्या मामला था? हम बाय बर्थ थे मुसलमान। हमने ईमान के बाद क्या काम किया? अब ईमान के बाद आपने परफॉर्म करके दिखाना है कि हाँ जी साहिब ईमान है, तो क्या सबूत है? साहिब ईमान है आप नमाज़ पढ़ेंगे, साहिब ईमान है आपने गलती कर ली आप पशेमान होंगे, क्योंकि अल्लाह फरमाता है बेहतरीन है वो गुनाहगार, मतलब गुनाहगार को भी अप्रिशिएट कर रहा है, बेहतरीन है वो गुनाहगार जो तौबा की तरफ जल्द आए, जिसे गलती करके मलाल हो जाए कि हाँ ये गलती थी। मतलब अमाल ऐसे होना चाहिए कि कोई ये ना पूछे कि आप कौन है, आप खुद ही पता चले कि ये मुसलमान है। वरना आँख नाक कान हयत जिस्मानी साख्त से ईसाई हिंदू सिख मुसलमान सब एक जैसे हैं। जिस्मानी साख्त से देखें तो सब एक जैसे हैं, तमाम मर्द औरतें एक जैसी। हम तो ईमान की परफॉर्मेंस पे पता चलता है कि हमारा ईमान है, हम मुसलमान हैं। सही बात है। और हज़रत अबू बकर सिद्दीक रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमाते हैं कि ईमान और काफिर में, कुफ्र में एक ही चीज़ का फ़र्क है कि ईमान और कुफ्र में अगर आपने फ़र्क देखना हो तो एक फ़र्क है, वो है नमाज। नमाज आपको बताती है आप ईमान वाले हैं और नमाज ना पढ़ना बताता है कि आप ईमान वाले नहीं हैं। सही सही, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, क्या बात कही आपने। सदका क्या है, थोड़ा सा बता दें, क्योंकि सदका ज़कात की बात हुई। सदका बलाओं को टालता है। हाँ। अल्लाह के नबी ने फरमाया सदका अल्लाह के गुस्से को ख़त्म करता है। अच्छा। अल्लाह के जलाल को ख़त्म करता है। मिसाल के तौर पे अमूमन हम सदका कब देते हैं? जब कोई परेशानी आ जाती है, कोई आफत आ जाती है, कोई बीमारी, कोई एक्सीडेंट, कोई हादसा आ जाता है। हालांकि हदीस कह रही है कि सदका दिया करो, ये मुसीबतों को टालता है, और हम मुसीबत आने के बाद सदका देते हैं। सही। थोड़ी सी गलती है हमारी, तो सदका, आपसे कोई गलती हो गई, कोई गुनाह हो गया, आप सदका करें और सदके दिल से सदका करें, दिखावे को ना करें कि जी किसी को ज़रूरत भी थी, हेल्प थी उसको किसी चीज़ की, आपने सदके के पैसे दे दिए कि जी ये भी नाम हो गया कि मैंने उसका काम भी कर दिया और सदका भी हो गया। कोई गलती हो गई, आप सदका, कहीं सफ़र पर जा रहे हैं, आप सदका। सदके को आप अल्लाह से इस तरह से कैश करा सकते हैं जिस तरह से हम पैसे दे के कोई सर्विस लेते हैं। दुनियावी तौर पर हम पैसे चार्ज करते हैं, कराते हैं तो हमारा काम हो जाता है। सदका हम देते हैं, हमारे हर रास्ते की रुकावट दूर होती है। इवन सदका देने वाला क़यामत के दिन अल्लाह के अर्श के साए में होगा। अच्छा, पैसे वगैरह देने की तौफीक ना हो तो सदका किस तरह से, जिसकी कुछ देने की नियत यानी हैसियत ना हो। अल्लाह के नबी ने सदके के बारे में बयान फरमाया तो एक सहाबी ने कहा, या रसूल अल्लाह, अगर किसी के पास देने को कुछ ना हो, एक गंदम की दाने की मुट्ठी भी देने को ना हो, तो आपने फरमाया कि अच्छी बात करना भी सदका है। वो सुनते हैं कि मुस्कुराना भी सदका है, मुस्कुरा के देखना भी सदका है, सुन्नत रसूल भी है और सदका है। किसी से हमदर्दी के चंद बोल बोलना भी सदका है। चलें, किसी खूबसूरत चीज़ को देख के कहे सदके जाऊँ, ये भी सदका है। ये आपकी बातों का सदका है, ये मोहब्बत का सदका है। वैसे ये कहा जाता है जी जी बिल्कुल, अक्सर कि भाई सदके का मतलब ही सदके जाऊँ जी, सदके के ये चीज़ हमें मिलती रहे, ये चीज़ हमें मिलती रहे, इसमें खैर रहे, इसमें बरकत रहे। सदका जो है ना हर आपकी रुकावट को दूर कर देता है, तो इसलिए सदके के भाई सदके के बाद तो कोई रुकावट नहीं रहेगी। चलें सदके जाऊँ, नात जी जी बिल्कुल बिल्कुल जी। सल्ले अला नबीना, सल्ले अला मुहम्मदिन, सल्ले अला शफीना, सल्ले अला मुहम्मदिन। क्या खबर क्या सज़ा मुझको मिलती, मेरे आका ने इज़्ज़त बचा ली। फरदेसियाँ मेरी मुझसे लेकर काली कमली में अपनी छुपा ली। फरदेसियाँ मेरी मुझसे लेकर काली कमली में अपनी छुपा ली। वो अता पर अता करने वाले और हम भी नहीं टलने वाले। वो अता पर अता करने वाले और हम भी नहीं टलने वाले। जैसी चौखट है वैसे भिखारी, जैसा दाता है वैसे सवाली। क्या खबर क्या सज़ा मुझको मिलती कि मेरे आका ने इज़्ज़त बचा ली। मैं गदा हूँ मगर उनके दर का, वो जो सुल्तान कौनो मकां है। मैं गदा हूँ। वो जो सुल्तान कौनो मकां है। ये गुलामी बड़ी मुस्तनद है कि मेरे सर पे है ताजे बिलाली। क्या खबर क्या सज़ा मुझको मिलती कि मेरे आका ने इज़्ज़त बचा ली। मैं मदीने से क्या आ गया हूँ, ज़िंदगी जैसे बुझ सी गई है। मैं मदीने से क्या आ गया हूँ, ज़िंदगी जैसे बुझ सी गई है। घर के अंदर फ़िज़ा सूनी सूनी के घर के बाहर समा खाली खाली। घर के अंदर फ़िज़ा सूनी सूनी, घर के बाहर समा खाली खाली। कि क्या खबर क्या सज़ा मुझको मिलती, मेरे आका ने इज़्ज़त बचा ली। सुभान अल्लाह, जज़ाकल्लाह। हिते हिकिड़ो शॉर्ट कमर्शियल ब्रेक वठूं था, अञा असांजी गुफ़्तगू जारी आहे। शब बरात जी ख़ासि ट्रांसमिशन ऐं ख़ासि प्रोग्राम गॾु रहिजो, ॾिसंदा रहिजो। सलाम सिंध। मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध। सलाम सिंध में हिकु भेरो वरी तव्हांखे भलीकार चऊं था। शब बरात जी ख़ासि ट्रांसमिशन आहे ऐं हिन लम्हे असां हिकु ॾाढी सुठी नात ख़्वान असांजे प्रोग्राम में शामिल थी आहे, असांजे प्रोग्राम में ईंदी रहंदी आहे। भलीकार उनखे चऊं था शकीला परवीन असां सां गॾु आहे। शकीला जी कैसी हैं? ठीक हैं आप? बहुत शुक्रिया आप हमारे प्रोग्राम में तशरीफ़ लाई। अच्छा, मिसिस शाह असां सां गॾु आहे, उन सां वरी तफ़सीली कचहरी पाण कयूं था। अॼोकी राति शब बरात जे हवाले सां खोड़ सारियूं शयूं आहिनि, खोड़ सारियूं गफ़लतूं आहिनि, इबादतुनि में थोरी कमी रहिजी वई आहे। कोशिशि कंदासीं त उहे इबादतूं पूरियूं कयूं, छो त उमिरि वञे थी, अजाई गुज़रंदी ऐं असांखे को उल्को न आहे, असांखे को फ़िक्र न आहे। आख़िरत का फ़िक्र किस तरह से अपने अंदर डाला जाए, क्या करना चाहिए? आखिरत की फ़िक्र तौबा से पैदा होती है। जब इंसान तौबा की तरफ आता है तो उसको आखिरत, और आखिरत से पहले वो दुनिया की फ़िक्र करे कि दुनिया में मैं क्या कर चुका हूँ। ये जो भी मैं कुछ कर चुका हूँ इसका भुगतान मुझे दुनिया में भुगतना है, मुझे आखिरत में भुगतना है। और मेरे बाद अगर कोई ऐसा गुनाह है जो गुनाह जारिया है कि मेरी वजह से कोई ऐसा गुनाह हो गया जो बाद में वो जारी रहेगा, वो आखिरत तक आपका पीछा करेगा, आपकी नस्लों का पीछा करेगा। तो फ़िक्र आखिरत के लिए पहले फ़िक्र दुनिया करनी पड़ती है कि दुनिया में किया क्या है आपने, सही बात, क्या किया है आपने। तो जब इंसान तौबा की तरफ आता है, गलतियों के निदामत की तरफ आता है, मलामत की तरफ आता है, तो उसको फ़िक्र आखिरत लग जाती है। और फ़िक्र आखिरत के लिए सबसे आसान तरीका है कि कसरत से इस्तग़फ़ार किया जाए। जब इंसान कसरत से अस्तग़फ़िरुल्लाह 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 का विर्द करता है, इस्तग़फ़ार की आदत बनाता है, तो ना सिर्फ फ़िक्र आखिरत में वो आगे हो जाता है, फ़िक्र आखिरत उसकी कबूल हो जाती है, बल्कि दुनिया में भी जितने मसाइल का वो शिकार है, जितने मामलात में वो फंस चुका है और जितने मामलात से वो निकल नहीं पा रहा है, उन तमाम का रास्ता बनाता है। अल्लाह करीम फरमाता है कि जब इंसान इस्तग़फ़ार की तरफ आता है तो मैं उसे वहाँ से अता फरमाता हूँ जहाँ से उसका गुमान भी नहीं होता। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। तो इस्तग़फ़ार की आदत को अपनाना चाहिए, बुराई से जितना हो सके बचना चाहिए, क्योंकि बुराई वाले दिल में फ़िक्र आखिरत कभी भी नहीं आती। जिस दिल में बुराई होगी उसमें इबादत का रुझान नहीं होगा, इबादत की लज्जत नहीं आ सकेगी। वो नमाज तो पढ़ेगा मगर नमाज का सुकून क्या है उसे नहीं पता होगा। से इज्तिमाई जो मसाइल हैं उनका हल भी यही है कि जी बिल्कुल, इबादत का थोड़ा सा मिक़दार बढ़ा रुझान। जी हाँ। जिस तरह से हम अपने बच्चों को अपने ख़ानदान की बातें, अपने मामूलात की बातें बताते हैं, इसी तरह से माओं को, वालदेन को, जो घर में बुज़ुर्ग हैं उनको बताना चाहिए कि जुमेरात की क्या अहमियत है, जुमे के क्या फ़ज़ाइल हैं। सारे पूरे हफ्ते में सरदार दिन जुम्मे को क्यों कहा गया है, जुमेरात और जुमे की दरमियानी शब को फ़जीलत क्यों दी गई है। जब हम रुझान बनाएंगे तो पता चलेगा। सही बात। जिन मसाजिद में बच्चे नहीं दिखते उनका मुस्तकबिल आपको पता ही क्या होगा। जिन मसाजिद में बच्चे नहीं होंगे तो वो किस तरह सीखेंगे। इन रातों की अहमियत बतानी चाहिए, इन रातों की खसूसियत बतानी चाहिए, इसका स्पेशल होना बताना चाहिए कि ये स्पेशल क्यों है। एक आम रात में आप 2 नफलें पढ़ते हो, इस रात में 2 नफलें पढ़ते हैं, वो आपको निजात दिला देती है। कितनी बड़ी बात है कि फ़कत 2 रकात आपने पढ़ी, सूरह फातिहा के बाद आपने आयतुल कुर्सी पढ़ी, उसमें 15 बार सूरह इखलास पढ़ी। ये 2 रकातें आपने इस तरह से पढ़ ली कि पहले फातिहा, फिर आयतुल कुर्सी और 15 बार सूरह इखलास। ये 2 रकात आपको निजात का ज़रिया अता फरमा देती हैं, सिर्फ 2 रकातें। किस लिए कि निस्फ़ शाबान की रात है, ये ख़ास रात है कि इस दिन मलाइका आपके तमाम आमाल को, एक एक चीज़ को अल्लाह तक इस तरह से पहुँचाते हैं जिस तरह से हम एक दूसरे के हवाले कोई चीज़ करते हैं। एक हदीस मुबारक है कि ज़मीन में जाने वाले लोग इस तरह हैं जिस तरह से कोई दरिया में डूब रहा होता है तो आवाज़ें मार रहा होता है कि कोई मुझे बचा ले, कोई मुझे निकाल ले, कोई मुझे यहाँ से जो है इस मुश्किल से निकाल ले। तो कब्रों में जाने वाले लोग भी इंतज़ार करते हैं, मेरा बेटा मेरे लिए दुआ करे, मेरी बहन, मेरी माँ, मेरा बाप, मेरा अजीज़ अकारिब, हर वो शख्स जिसको मैंने दुनिया में टाइम दिया, एक काश वो मेरे लिए दुआ करे, एक काश वो मेरे लिए दुआ करे। वो मुस्तकिल मुंतज़र रहते हैं हमारी दुआओं के। तो ये रातें ऐसी होती हैं कि हमने एक बार उन मरहूमीन के लिए दुआ कर दी तो अल्लाह साल भर उन पर रहमतें करता है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। तो इन रातों में बच्चों को, अपने फैमिली मेम्बर्स को, और एक और चीज़ इन रातों में अमूमन होता है कि हम साल भर दिल आज़ारियाँ कर रहे होते हैं, एक दूसरे की गीबतें कर रहे होते हैं, एक दूसरे की बुराई कर रहे होते हैं, एक दूसरे को अजियत दे रहे होते हैं। इस रात के सुबह होने या एक दिन पहले से हम रेडीमेड स्टेटस चला देते हैं। वो स्टेटस आया, हमने लगाया और चला दिया, उसमें कैफियत नहीं आई। कैफियत कैसे आएगी कि जब आप जानमाज़ पर बैठें, जब आप अल्लाह के आगे बैठें तो उस कैफियत को मिलाएँ, मालिक जिनसे माफ़ी मांगी उनके दिलों में मेरी तौबा डाल दे, जिनको मैंने सताया उनको उनके दिलों में डाल दे, और जिन्होंने मुझे सताया मैं उनको माफ़ फरमाता हूँ। जब हम इंसान किसी को माफ़ करता है तो अल्लाह ताला कुदरती तौर पर उसके लिए वही चीज़ आगे पैदा कर देता है। तो इस चीज़ को, इसको जो है हकीकत का रंग देने के लिए, इसको हकीकत में वाकई मंजूर कराने के लिए हमें दिली कैफियत लानी पड़ेगी। इन्नमल अमालु बिन्नियात, कि आपके हर अमल का दारो मदार नीयत पर है कि जो आपने किया, ख्वाह वो स्टेटस पे लगाया, ख्वाह लाइव किया, कैसे भी किया, या किसी के ज़रिए माफ़ी पहुंचाई, उस माफ़ी में कैफियत थी आपकी, आपके दिल की हालत थी उसमें, अगर थी तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त ज़रूर कबूल फरमाएगा। और दूसरी बात ये कि कभी भी माफ़ी के लिए शब बारात का इंतज़ार ना करें। शब बारात हर किसी के नसीब में नहीं होती। और ये भी होता है कि माफ़ी मांग के फिर सुबह वही जी वही मामला जी। हमने 300 लोगों के लिए स्टेटस लगा दी, घर में वालदा नाराज़ हैं, सही बात है, बहन भाई नाराज़ हैं, मियाँ बीवी से, बीवी मियाँ से, रिश्तेदार आपस में एक दूसरे से, इज्तिमाई 300 लोगों को स्टेटस दिखा रहे हो और 40 लोगों को आपने नाराज़ कर रखा है, उनसे आप वो नहीं कर रहे। मैंने आपसे कहा ना कि जब माफ़ी तभी होती है जब हम उससे इज्तनाब कर लेते हैं, जब हम उससे दूरी इख्तियार कर लेते हैं, तो कबूलियत की ज़मानत है कि आपकी माफ़ी अल्लाह आपको रीसेट कर रहा है दोबारा कि तमाम चीज़ें माफ़ हो जाएंगी। एक और चीज़ मैं आपको बताऊँ कि आम लोग नहीं जानते कि माफ़ी, एक इस्तग़फ़ार को माफ़ी समझते हैं कि इस्तग़फ़ार मतलब माफ़ी। अल्लाह क्या फरमा रहा है कि जब तौबा करने वाला मुझसे तौबा करता है तो ना सिर्फ उसके गुनाहों को माफ़ करता हूँ बल्कि जितने गुनाह किए थे उतनी नेकियां उसके नामा अमाल में डाल देता हूँ। सही। क़यामत के दिन एक शख्स से जब अल्लाह कहेगा, हदीस मुबारक, एक शख्स से कहेगा कि तुम अपना नामा अमाल खुद पढ़ो, तुमने ज़िंदगी भर क्या किया, तो इंसान अल्लाह से शर्म के मारे छोटे छोटे गुनाह अपने बताएगा, अल्लाह मैंने ये भी किया था, मैंने ये भी किया था, मुझसे ये भी हो गया था, ये भी भूल हो गई थी, ये भी गलती हो गई, ये भी मिलावट हो गई थी। उसके बाद अल्लाह फरमाएगा जाओ मैंने इन तमाम गलतियों को माफ़ किया, इन तमाम गुनाहों को माफ़ किया और इन तमाम के बदले तुम्हारे नामा अमाल में नेकियाँ भेज दी गई। तो वो शख्स कहेगा कि अल्लाह अभी तो बड़े बड़े गुनाह भी मौजूद हैं, उसकी रहमत को देख के, उसकी ऑफ़र को देख के कि अल्लाह करीम, अल्लाह के नबी जब ये हदीस बयान फरमाते हैं तो सहाबा कराम फरमाते हैं, ये हदीस बताते में जनाब रसूल खुदा इतना मुस्कुराए कि दंदाने मुबारक देखे, ये बताते हुए कि इंसान अल्लाह की ऑफ़र को देख के फ़ौरन कहेगा परवरदिगार बड़े बड़े भी गुनाह थे अभी तो वो भी हैं, मालिक जब छोटी गुनाहों के बदले तू छोटी छोटी नेकियां दे रहा है तो मालिक बड़े गुनाहों के बदले बड़े अमाल भी दे दे, बड़े अजर भी दे दे। तो अल्लाह माफ़ी मांगने वाले को इतनी बड़ी ऑफ़र देता है कि ना सिर्फ माफ़ करूँगा बल्कि डबल पैकेज आपको उतने ही वज़न की नेकियां भी दे दी जाएंगी, वो नेकियां जो आपको निजात का ज़रिया दिलाएंगी। सही सही, ॾाढी सुठी ॻाल्हि कई मैडम, त अमाल उते ॾेखारिया बि वेंदा ऐं पाण तव्हां पंहिंजा अमाल ॾिसंदो बि सही, ऐं जॾहिं पंहिंजा अमाल उते जेकॾहिं ॾिसंदव त केॾी न शर्मसारी थींदी। असां दुनियावी हिते जेकॾहिं को गुनाह सरज़दा थी वञे थो, का चोरी थिए थी, को फुर थिए थी, किथे को अहिड़ो मामिलो थिए थो त पाण अक्सर CCTV camera खे खोले करे ॾिसंदा आहियूं त केरु हुयो जेको चोरी करे वियो, गुनाह करे वियो, छा थियो। ऐं जेकॾहिं उते इहे फुटेजिस ॾेखारे वञनि असांजी गुनाहनि जा त केॾी शर्मसारी थींदी। वहाँ पर अगरि फुटेजिस ॾेखारे जाए। और कहें कि भाई देख लें आप अपनी करतूत, सबके सामने और दिखाया बड़ी जाए। स्क्रीन पर दिखाई जाएंगे, बड़े स्क्रीन जो पे भी दिखाया किया है जाए। आपने, अगर तो आपने कितनी माफी शर्मसारी नहीं होगी, मांगी क्या थी, किया था मैंने, हाँ? क्या किया था मैंने, वो किसके साथ क्या कर रहा हूँ, हाथ कौन सी गवाही हरकत कर रहा देंगे, हूँ, पैर गवाही हाँ? देंगे, तौबा, आंखें गवाही तौबा, देंगी, तौबा। जबान बताएगी तौबा। अल्लाह मुझसे ये काम लिया, तौबा तौबा, हर चीज़ बताएगी। तो अल्लाह ना करे कि हमारी वहाँ पर हो, हम आज की रात पर्दापोशी मांगें, हम आज की रात गुनाहों से माफ़ी मांगें, हम अल्लाह से वो आफ़ियत मांगें जो क़यामत में और क़ब्र में अल्लाह के सामने हमें निदामत ना उठानी पड़े। सही, सही। कि अल्लाह आज की रात ही बख्शिश करने वालों में, अल्लाह के नबी बीबी आयशा से फरमाया, ए आयशा, बनु कल्ब एक कबीला था जिसकी बकरियां ऐसी होती थी जिन पे बेशुमार बाल होते थे, बहुत ज़्यादा बाल होते थे। तो अल्लाह के नबी ने मिसाल फरमाई कि ए आयशा, आज अल्लाह बनु कल्ब की बकरियों के जिस्म पे जितने बाल होते हैं इतने जहन्नुमियों को, मेरी उम्मत के जहन्नुमियों को जहन्नुम से आज़ाद करेगा। सही, सही। बनु कल्ब की बकरियों के बराबर जितने उनके बाल होते हैं। तो अल्लाह ताला हम सबको हम जन्नत सबकी नसीब मग़फ़िरत करे। फरमाए। जी, लेकिन जन्नत में कौन दाखिल नहीं होगा ये बताएं। जन्नत में कौन दाखिल नहीं होगा? जन्नत में वो लोग दाखिल नहीं होंगे जिनका खात्मा बिल खैर ना हो, अच्छा, जिनके दिल में खैर ना हो, जिनके साथ खैर ना हो, जिनकी नीयत जो है फ़िक्र आखिरत की नहीं थी, या जिन्हें मोहलत या उन्होंने इतने गुनाह कबीरा कर लिए थे कि अल्लाह ने उनको तौबा की तौफीक ही नहीं फरमाई। सही, सही। क्योंकि अल्लाह तौबा की तौफीक देता ही उसे जिसे बख्शना मकसूद हो। हज़रत अली फरमाते हैं कि अगर इंसान को बख्शना मतूब ना होता, अगर अल्लाह को का मकसद बख्शना ना होता तो कभी भी मुसलमानों में 12 महीनों में रमज़ान ना देता। यानी चाहता है मेरे बंदे बख्शे जाएं, इसलिए एक महीना रमज़ान का देता है। दूसरी बात, अगर उसको बख्शना ना होता तो कुरान करीम में सूरह इखलास ना उतारता। सूरह इखलास इतनी बड़ी अहमियत की हामिल है कि आपको निजात भी देती है, आपको राह निजात देती है, फ़िक्र आखिरत देती है, आपको बुराइयों से दूर करती है, आपके मकासद में कामयाबी अता फरमाती है। सुभान अल्लाह। जन्नत में हदीस पाक बि हिकिड़ी आहे, उहा बि हिते ऐड कंदा हलूं त जन्नत में उहो जिस्म बि दाख़िल न थींदो जंहिंजी परवरिश हराम ग़िज़ा सां कई वई हुजे। सो पंहिंजनि ॿारनि खे हलाल खारायो, हलाल कमायो, इन में बि आख़िरत तव्हांजी संवरिजी सघे थी। सो शकीला परवीन असां सां गॾु आहे, उन खां बि अॼोकी राति ॾाढी भलारी राति आहे, कुझु ॿुधी वठूं हुनजी ख़ूबसूरत आवाज़ में। जी शकीला। लजपाल नबी मेरे दर्दां दी दवा देना, लजपाल नबी मेरे दर्दां दी दवा देना, जद वक्त नज़ावे मेरे आका, जद वक्त नज़ावे दामन दी हवा देना, लजपाल नबी मेरे दर्दां दी दवा देना। मैं नात तेरी पढ़ना मेरे आका, मैं जिक्र तेरा करना, मैं नात तेरी पढ़ना मेरे मौला, मैं जिक्र तेरा करना, इस जिक्र दी बरकत नाल मेरे आका, इस जिक्र दी बरकत नाल मेरी कब्र बसा देना, लजपाल नबी मेरे दर्दां दी दवा देना, जद वक्त नज़ावे मेरे आका, जद वक्त नज़ावे दामन दी हवा देना, जद लोकी मदीने नूं जावे मेरे आका, जद लोकी मदीने नूं। वक्त नज़ा वे मेरे आका जद वक्त नज़ा वे दामन दी हवा देना लजपाल नबी मेरे दर्दां दी दवा देना। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। बिल्कुलु बेशक उन वटि ई दवाऊं आहिनि दर्दनि जूं। अलाह सभिनी जा अहंज ख़तमु फरमाए। हिते हिकिड़ो शॉर्ट कमर्शियल ब्रेक वठूं था, गॾु रहिजो, ॾिसंदा रहिजो ख़ासि नशिया शब बरात जी। मिलूं था वक़्फ़े खां पोइ। मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध। जी भलीकार चऊं था तव्हांखे पंहिंजे प्रोग्राम में ऐं ख़ासि अॼु ॾींहुं, अॼोकी जेका राति आहे, जीअं सांझीअ खां पोइ असां 15वीं रमज़ान में शामिल थींदासीं त पोइ हिकिड़ो दुआईया सिलसिलो शुरू थींदो ऐं सभिनी खे जीअं ख़बर आहे त अॼु इबादतुनि जी राति आहे। जेतिरियूं वधीक इबादतूं कंदो ओतिरो वधीक तव्हांखे शरफ़ हासिलु थींदो, ओतिरो वधीक तव्हांखे अता थींदो। तव्हां चवंदा आहिनि त इंसान ख़ता ते ख़ता थो रहे, कंदो थो रहे, पर अलाह पाक अता ते अता कंदो थो रहे। इहा अलाह पाक जी तमामु घणी हिकिड़ी शान वारी ॻाल्हि आहे। सो हिन लम्हे दिलि चवे थी वरी कुझु ॿुधिजे, उन खां पोइ वरी कचहरीअ जो सिलसिलो बि कंटिन्यू रखूं था। शब बरात जे हवाले सां तव्हांखे ॼाण ॾींदा हलूं था। असां सां गॾु ॿ नात ख़्वान आहिनि, हिकिड़ी हाजर तैमूर आहे ऐं गॾोगॾु शकीला परवीन बि आहे। शकीला परवीन खे थोरी देरि पहिरियां ॿुधोसीं, हाजर तैमूर खे हाणे गुज़ारिश कयूं था त कुझु असांखे पंहिंजे मिठे आवाज़ में ॿुधाए त पोइ अॻिते वधूं था, प्रोग्राम जी तरतीब खे अॻिते वधाईंदासीं। खुला है सभी के लिए बाब रहमत, खुला है सभी के लिए बाब रहमत, वहाँ कोई रुतबे में अदना ना आली, मुरादों से दामन नहीं कोई खाली, मुरादों से दामन नहीं कोई खाली, कतारे लगाए खड़े हैं सवाली। मैं पहले पहल जब मदीने गया था तो थी दिल की हालत तड़प जाने वाली, वो दरबार सचमुच मेरे सामने था, वो दरबार सचमुच मेरे सामने था, अभी तक तसव्वुर था जिसका ख़याली, मुरादों से दामन नहीं कोई खाली। जो पूछा है तुमने कि मैं नज़र करने को क्या ले गया था, तो तफसील सुन लो, था नातों का एक हार अश्कों के मोती, था नातों का एक हार अश्कों के मोती, दुरूदों के गजरे सलामों की डाली, मुरादों से दामन नहीं कोई खाली। मैं एक हाथ से दिल संभाले हुए था तो थी दूसरे हाथ रोज़े की जाली, दुआ के लिए हाथ उठते तो कैसे, दुआ के लिए हाथ उठते तो कैसे, न ये हाथ खाली न वो हाथ खाली। मुरादों से दामन नहीं कोई खाली, मुरादों से दामन नहीं कोई खाली। कतारे लगाए खड़े हैं सवाली। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। सभिनी जूं मुरादूं अलाह पाक पूरियूं करे, छो त पाण वटि अलाह पाक जी जेका महिरबानी आहे, जेका हुनजी अता आहे, उहा बेहद आहे, पर पाण वटि नाशुक्री घणी आहे। सो वरी बि रब करीम खे ॿाॾाईंदासीं अॼोकी राति त पंहिंजा ॿार न्यारा थी वेंदा ऐं पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा उम्मती आहियूं त यकीनन पाण खे इहो शरफ़ बि हासिलु आहे त मोहम्मद मिठे जो सहारो मिली वियो, मोहम्मद मिठे जो सहारो मिली वियो, ॿुॾंदड़ हुई ॿेड़ी किनारो मिली वियो। ऐं अलाह जो त हूअं ई हुयो करम काफ़ी, अलाह जो त हूअं ई हुयो करम काफ़ी, सॼण सुहिणे ख़ातिर वाधारो मिली वियो, मोहम्मद मिठे जो सहारो मिली वियो, ॿुॾंदड़ हुई ॿेड़ी किनारो मिली वियो। सो हीउ जेको किनारो आहे इहो असांखे इंशाअल्लाह जेकॾहिं नाहे मिलियो त मिली वेंदो। अच्छा मिसेस शाह, मुझे ये बताएं कि खैर व खैरात की क्या फजीलत है, अहमियत है, क्या उनकी बरक़ात है? खैर व खैरात जो करते हैं लोग। देखिए, खैर व खैरात की तो एक अलग फजीलत है, मगर जब जिस टाइम आप खैर का सोचते हैं आपके हक में खैर आ जाती है। अच्छा, वाह वाह। वो किसी के साथ नेकी हो, किसी की मदद हो, किसी के साथ भलाई हो, और सबसे बड़ी खैर आप अपने साथ करते हैं। किस तरह से? तौबा करके। वाह वाह। अपनी निजात के लिए जब आप सोचते हैं तो सबसे बड़ी खैर आपने अपने साथ कर ली कि आपको तौबा की तौफीक हुई, तौबा का ख्याल आया, तौबा की तरफ आप रागिब हुए। इस खैर के बारे में कोई नहीं सोचता, शब्बा खैर के बारे में सब सोचते हैं, शब्बा खैर के बारे में सोच लेते हैं। खैर आएगी कब? जब खैर करेंगे, खैर होगा। तो सबसे बड़ी खैर ये है कि इंसान अपने बारे में खैर सोचे। जिस तरह से होता है ना कि मरने के बाद मेरी फैमिली का क्या होगा, करसी भला तो तेरा होसी भला। जी बिल्कुल, अपनी भलाई करेंगे तो कर भला तो भला। सबसे पहले आपने अपना भला करना है। किस तरह से? आपने ईमान होने वाला सबूत देना है कि आप ईमान वाले हैं, ईमान की कैफियत क्या है, ईमान की शनाख्त क्या है। आपका उठना बैठना, आपका बात करना, आपका चलना, आपका हर अमल, आपका हर अंदाज, जिस तरह से हम कौमों को पहचान लेते हैं उनके रहन सहन से, इसी तरीके से ईमान वाला और बेईमान वाला भी तो पहचाना जाता है ना। आपने जिस तरह से भी सवाल किया था कि जन्नत में कौन लोग नहीं जाएंगे, बहुत सारे लोगों में से जिनका वजूद हराम पे पलता है। अच्छा, हराम का जो थोड़ा सा दायरा मैं वसी करूँ, हराम समझते हैं लोग कि जो नाजायज़ कमाई खाई जाए वही हराम है। अगर आपने बहन भाइयों का हक दबा लिया वो भी हराम है, आपने रिश्ते सही से नहीं निभाए वो भी हराम है, आपने कोई भी काम जायज़ तरीके से नहीं किया, ख्वाह वो घर के हों, आपके रोज़गार के हों, आपकी मिल्कियत से हों, आपकी मिल्कियत से बाहर हो, अपने हक में हो, दूसरे के हक में हो, जहाँ आपने हलाल तरीके जायज़ तरीके से नहीं किया वो सब हराम है। बड़े बड़े बहुत सारे काम हराम हैं, मगर एक हराम वो है जो हमारे माशरे में बहुत कसरत से फ़रोग़ पर है। वो क्या है? गुस्सा। गुस्सा हराम है। ना तो ममनू कह रहा, ना ये कह रहा कि जी ख़राबी है, ना वो ये कह रहा कि जी गुनाह है, वो डायरेक्टली कह रहा है कि गुस्सा हराम है। जब इंसान लगातार हराम, गुस्सा गुस्सा गुस्सा, हराम हराम, दिन रात सुबह शाम मामूलात ज़िंदगी में हराम से सामना रखेगा, हराम से अमल दखल रखेगा, तो वो किस तरफ जाएगा? उसका वजूद किस तरफ जाएगा? यकीनन जहन्नुम की तरफ जाएगा। यकीनन उसके अमाल में वो दुरुस्तगी नहीं होगी। क्यों? क्योंकि वो गुस्से में रहता है। गुस्से में ना सिर्फ वो गलत फ़ैसले करता है, अपने साथ भी गलत करता है, दूसरों के साथ भी। तो इस हराम से, जो हराम हम मामूलात ज़िंदगी में बार बार करते हैं, अल्लाह आज हम सबको निजात दे और आज हम सबकी फ़िक्र इस तरफ लाए कि कम से कम गुस्से जैसे हराम से तो बच जाएँ। माशरे के बहुत सारे फसादात गुस्से से होते हैं। अगर ये गुस्सा ख़त्म हो जाए, ये हराम हमसे दूर हो जाए, तो बहुत सारी रहमतें हम गुस्सों की वजह से रिश्ते टूट जाते हैं, तलाकें हो जाती हैं, पता नहीं क्या क्या हो जाता है इस गुस्से की वजह से। बिल्कुल, गुस्से की वजह से हम अपने रिश्ते ख़राब भी कर लेते हैं। यानी मौजूद तो होते हैं, निभा तो रहे होते हैं, रखे हुए तो होते हैं, मगर निभा नहीं रहे होते। गुस्सा। अच्छा, गुस्सा आए तो क्या करना चाहिए? गुस्सा आए तो उस जिस चीज़ पे आ रहा है उस चीज़ से जहन हटाना चाहिए। और इसके लिए बेहतरीन चीज़ ये होती है कि आप उस जिक्र को अपने अंदर से ख़त्म करें। उस जिक्र को अब हम गुस्से की बात को जब हम सुन्नतें भी मिलती हैं, जिस तरह गुस्सा आए तो भाई खड़े पानी पी लें, बैठ जाएं, उस जगह से हट जाएं, उस जगह से हट जाएं, उस मौजू को जहन से हटाएं, खामोशी अख्तियार कर लें। खामोशी अख्तियार करें। खामोशी नहीं हो सकती, आप बात को बदल दें। आप गुस्से से निकलेंगे तो गुस्सा आपसे निकलेगा ना। आप ही उस कैफे से निकल रहे हैं, उसी बात को, उसी टॉपिक को, उसी माहौल को सोच रहे हैं, तो आप कभी नहीं निकलेंगे। एक हराम आपके अंदर तासीर कर जाएगा। अल्लाह चाहता है आप पुरसुकून रहें, अल्लाह चाहता है आप मुतहम्मिल रहें। इसलिए वो गुस्से को मना करता है कि गुस्सा ना सिर्फ माहौल को ख़राब करता है, आपकी बॉडी पे भी उसके बहुत सारे नेगेटिव असरात आते हैं, आपकी बॉडी के ऑर्गन्स भी बहुत ख़राब होते हैं। गुस्सा करने से जहन ख़राब होता है, दिल ख़राब होता है, गफलत में जाता है, बॉडी का पूरा टेम्परेचर चेंज हो जाता है गुस्सा करने से। टेम्परेचर की वजह से तो कहते हैं कि पानी पिए जी, पानी टेम्परेचर अपनी असल हैसियत में आ जाए, असल हैसियत में आ जाए। तो गुस्से से बिल्कुल दूर रहना चाहिए। गुस्सा हमें बहुत सारी गुनाहों से बचा लेगा अगर हम गुस्सा नहीं करेंगे, गलतियों से बचा लेगा, बहुत सारे ऐसे मामला से बचा लेगा जो हम गुस्से में कर जाते हैं। बाद में अगर हम मलामत भी करें तो उस चीज़ को दुरुस्त नहीं कर सकते। अगर हम किसी दरख्त में कील ठोक दें और वो कील निकाल लें, निकल तो गई, मगर वो जगह पे जो मामला हुआ है, उस जगह पर जो सुराख हो गए, उस जगह पर जो तकलीफ़ हो गई, वो वापस नहीं आती। तो कोशिश ये की जाए कि अपने अंदर से गुस्से की कैफियत, गुस्से के माहौल और गुस्से की बातों से दूर रहा जाए। ये कहना बड़ा आसान होता है, मगर जब इंसान करने पे आता है तो उससे ज़्यादा आसान हो जाता है जब वो गुस्से को छोड़ता है। तो आजकल आप देखें ना, बच्चों में भी गुस्सा है। क्यों? क्योंकि बड़ों को गुस्से में देखते हैं। वालिद आए गुस्से में, वालदा हैं गुस्से में, माँ जो है बाप से, बाप माँ से। जब बड़े इस बात का ख्याल नहीं रखेंगे तो बच्चे भी उसी माहौल का असर लेंगे। सही। गुस्सा फिर पूरी फैमिली में फ़रोग पाया जाता है। हर मामले में अमल दखल होता है। कोई फैसला हो रहा है तो गुस्सा आ रहा है, कोई बात हो रही है तो गुस्सा आ रहा है, कोई काम नहीं हुआ तो गुस्सा आ रहा है। बच्चों के सामने कोई अच्छी चीज़ें ही होनी चाहिए ताकि, क्योंकि बच्चे वो नहीं सीखते जो हम सिखाते हैं, बच्चे वो सीखते हैं जो हम दिखाते हैं। अगर हम गुस्से को कंट्रोल में करते हैं, लोगों को होता है कि जो वालिद गुस्सा कंट्रोल कर लेते हैं, तो बच्चों में भी वही आदतें आती हैं। बल्कि किसी साइल को कुछ दे रहे हैं तो वो भी बच्चों के सामने ही दें तो उनको भी तरबियत यही अच्छी होगी। मैंने कहा ना, इस रात में बच्चे को अहमियत बताएं, चीज़ों को करके दिखाएं, करके दिखाएं। हर वो छोटे से अमल बच्चों को राग़िब करके, चाहे मस्जिद जाते हैं, चाहे तरावी के लिए जाते हैं, नफल पढ़ते हैं या कुछ बांटते हैं, फ़कीर को पैसे देने बच्चे से दिलवाएं ताकि बच्चे के अंदर देने की आदत आए। बच्चा कोई चीज़ खा रहा है, उसके बाद वाले को दिलवाएं, छोटे वाले को दिलवाएं। बच्चों के अंदर वो आदत डालें और वो काम करके दिखाएं जो वो दोबारा करें तो आपके लिए सदका जारिया भी हो और उनकी अच्छी आदत और एतबार भी हो। क्योंकि हम आजकल तरबियत सही नहीं सही नहीं हमने तमाम चीज़ों को तालीम पे हम अगर स्कूल में जो बच्चे पढ़ते हैं उनको अगर कोई टिफिन भी देते हैं तो अक्सर ये जुमला सुनने को मिलता है कि भाई खुद खाना किसी को खिलाना मत, इसको फिनिश करके आना। जी, शेयर का तो कोई तसव्वुर ही नहीं है कि शेयरिंग is caring. तो माओ को बताना चाहिए कि भाई कोई दोस्त हो तो उसको खिलाना, बिल्कुल बिल्कुल खिलाना। जो लंच ना लाया हो, भूल गया हो, किसी की मम्मा ने ना दिया हो, कोई बीमार हो, तो ये चीज़ फ़रोग, छोटी छोटी नेकियां बड़े बड़े पहाड़ों से गुजार देंगी। छोटी छोटी नेकियां आपके लिए मुसीबतों को हटा देंगी। एक अच्छी आदत, एक अच्छी आदत, जिस तरह से नमाज सारा दिन में 5 बार फ़र्ज़ है, हज हम पे ज़िंदगी में 1 बार फ़र्ज़ है, रोज़े साल में 30 आते हैं, ये चीज़ें वक्तों पे फ़र्ज़ हैं। मगर एक चीज़ फ़र्ज़ है, वो है इखलाक। वो 24 घंटे आप पे फ़र्ज़ है इखलाक। और इखलाक का मतलब अगर इखलाक आ गया तो आप गुस्सा नहीं करेंगे, इखलाक आ गया तो आप अच्छे तरीके से बात करेंगे। फ़कत एक इखलाक की वजह से सिस्टम में आपके 95% बेहतरी आ जाएगी। तो हम सुनते हैं दाढ़ी रखना सुन्नत है, सुरमा लगाना सुन्नत है, सीधे हाथ से काम करना सुन्नत है, ये चीज़ें हम सुनते हैं। हालांकि इखलाक सबसे बड़ी सुन्नत है। सही बात। अल्लाह के नबी की सबसे बड़ी सुन्नत इखलाक है, क्योंकि अखलाक से बहुत सारे मसले भी हल हो जाते हैं। बहुत सारे मसले, आपकी शख्सियत में खूबसूरती रहती है कि अखलाक से पेश आते हैं तो अगले बंदे को खुद ही शर्म आ जाती है रास्ते आसानी होती है, ये इतना अच्छा बंदा है या इतनी अच्छी बंदी है तो इसके साथ आप तालीमी इदारे में अखलाक से पेश आएंगे, लोग आपके गर्विदा होंगे। अगर माशी मामलात में अखलाक से पेश आएंगे, रिश्तों में पेश आएंगे, बच्चों से पेश, जहाँ पे भी आएंगे, इखलाक वो चीज़ है जिसमें आपको बनना नहीं पड़ता, आपको होना पड़ता है। सही बात है, बन के नहीं दिखाना पड़ता। कभी कभी मजबूरी में इंसान कूल डाउन हो जाता है, अपने आप को अच्छा बन के दिखाता है, तो एक मजबूरी। और इखलाक बाइखलाक इंसान हर जगह एक जैसा होता है, हर जगह पर एक जैसा। मीठी ज़ुबान तो सबको पसंद होती है, सबको पसंद होती है। तो ये सुन्नत हुजूर की सबसे ज़्यादा फॉलो करने की ज़रूरत है और इसी सुन्नत से हम सबसे ज़्यादा दूर हैं। हमने टोपी सर पे रखने को सुन्नत माना हुआ है, वो भी है। हमने दाढ़ी, बस दाढ़ी सुन्नत है, दाढ़ी सुन्नत है। कुछ लोग इजराह मजाक से शादी, 4 शादियां सुन्नत हैं जी, इस बात पे आ जाते हैं कि ये वाली सुन्नतें सबको याद हैं, जो हुजूर की सबसे प्यारी सुन्नत इखलाक, वो किसी को याद नहीं। सही बात है। तो जो है इखलाक जो है आपको किसी को धोखा नहीं देने देगा, इखलाक आपको वालिदैन के साथ जो है बेरारवी नहीं करने देगा, इखलाक आपको आपके असातिज़ा की जो है ताज़ीम सिखाएगा, इखलाक आपको सब कुछ सिखाएगा। कहते हैं ना कि अपने बच्चे को आप नेक तरबियत दे दें, आप अपने बच्चे को दीन सिखा दें, दीन सब कुछ सिखा देगा। सही। और दीन का मतलब है इखलाक। सही बात है। और अखलाक है तो जी सब नेकी खुद ही एक नेकी बढ़ती जाती है। सबसे बड़ी नेकी अखलाक। इखलाक आपको भलाई की तरफ राग़िब करेगा ना। आपका ज़मीर, आपका तमाम चीज़ें, आपका नेचर पुरसुकून होगा। आपका नेचर जब इखलाक में आएगा तो हर अच्छी चीज़ आपकी तरफ राग़िब होगी और आप हर भलाई की तरफ राग़िब होंगे। सही बात है। इखलाक हर बुराई को ख़त्म करता है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। आज की रात ये भी अहद करें कि आज के बाद अखलाक से पेश आएंगे, इखलाक से पेश आएंगे, गुस्से को खत्म करना। सबसे पहले घर में इखलाक से पेश आएंगे, फिर आसपास, और अल्लाह के नबी ने जब आखिरी वसीयतों में था, वो औरतों के बारे में वसीयत थी और मुलाजिमों के बारे में थी। तो आज की रात आपके सिंध चैनल्स के प्लेटफॉर्म से मैं ये बात कहूँगी कि मुलाजिमों के साथ अपना रवैया अच्छा करें, क्योंकि वो मजबूर मखलूक है। उसकी मजबूरी है कि वो आपके यहाँ काम कर रहा है, तो आपकी भी मजबूरी है कि आप उससे काम ले रहे हैं। आप काम नहीं कर सकते तो उससे काम करवा रहे हैं आप। तो मुलाजिमों के साथ अल्लाह के नबी ने फरमाया है कि मुलाजिमों के साथ सलूक में अल्लाह से डरते रहना। जो सलूक तुम अपने मुलाजिमों के साथ करते हो, फिर अल्लाह तुम्हारा खालिक है, वो तुम्हारे साथ कैसा करेगा। तो आज की रात एक छोटी सी नेकी करने के मुलाजिमों के साथ उसने सलूक रखें। वो मजबूर मखलूक है, वो आपके साथ महकूम है। ऐसे ही मुलाजिम को भी चाहिए कि वो अपने मालिक के साथ खालिस रहे। फ़कत वो इसको पैसों का ज़रिया ना समझे, वो उसको जिम्मेदारी समझे। जब हम दुनियावी मालिक के साथ इखलास से रहते हैं, खालिस रहते हैं, तो ऊपर वाला मालिक हमारे साथ रहमतें बरकतों का मामला करता है। सही बात। जो हमारे ऑनर्स हैं, जो हमारे बॉस हैं, जो हमारे बड़े हैं, जो हमारे हाकिम हैं, हम जब उनके साथ सबके साथ ही, अपनी बीवी के साथ, अपने वालिद के साथ, अपनी अम्मी के साथ, अपने बहनों के साथ, जी, जो आपकी दस्तरस में आते हैं, सबके साथ, सबके साथ आप हुस्न सलूक, हुस्न सलूक, इखलाक। अल्लाह के नबी ने सबसे ज़्यादा ज़ोर इखलाक पे दिया है। सूरह मुल्क का मफहूम है कि कसरत से लोग बदज़बानी, बदइखलाकी की वजह से जहन्नुम में काट काट के फेंके जाएंगे। कसरत से सिर्फ बदइखलाकी, यानी ये नहीं देखा जाएगा वो नेकियां करते थे, वो हज पे भी गए हुए थे, उन्होंने नमाजें भी पढ़ी हुई थी, उन्होंने खैरात भी बहुत की हुई थी, अगर तो बदइखलाकी थी, अगर उनकी ज़बान से किसी को तकलीफ थी, तो वो जहन्नुम में काट काट कर कसरत से डाले जाएंगे। अल्लाह पाक सबकी मफ़रत फरमाए। मिस्टर शाह, बहुत शुक्रिया आप हमारे प्रोग्राम में तशरीफ़ लाए। शकीला परवीन, आपका भी शुक्रिया। आखिर में दुआई कलाम आपसे सुनेंगे। और हाजर तैमूर, आपका भी शुक्रिया, आपने टाइम निकाला। ऐं असां वटि घणे भाङे माण्हू सोचींदा आहिनि त नेकियूं कयूं, उन जे लाइ को घणो टाइम लॻंदो। ईअं न आहे बिल्कुलु। नंढियूं नंढियूं नेकियूं बि तव्हांखे किथे खां किथे पहुचाए सघजनि थियूं। मिसाल तौरु जेकॾहिं को राहगीर आहे, उनखे जेकॾहिं तव्हां रस्तो ॾेखारियो था या रस्तो पार करायो था, इहा बि नेकी आहे। रस्ते में पथर पियो आहे, उनखे टारियो था, इहा बि नेकी आहे। खोड़ सारा नेकियुनि जा कम करे सघजनि था, नंढा नंढा। कंहिंजी हेल्प कयो था, को मजबूर आहे ऐं उनखे कंहिं शइ जी ज़रूरत आहे, को वास्ते में आहे न आहे, हिंदू आहे, मुस्लमान आहे, केरु बि आहे, जेकॾहिं हेल्प तव्हां कयो था, उनजे कमु अचो था, त इहा बि नेकी आहे। अॼोकी राति इबादतुनि जी आहे। बसि अल्लाह पाक जे हुज़ूर में वरी बि आख़िर में वेंदे वेंदे इहा दुआ कयूं था त अल्लाह पाक तव्हांखे अॼु राति तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाह पाक खे लीलाइणु, ॿाॾाइणु, रोअणु ॾाढो वणंदो आहे। सो पंहिंजे रब करीम खे ॿाॾाए वठो। वेंदासीं फ़ानी जहान आहे, क़बर अंधारी कोठड़ी, जिते साण न संगती भाउ। सो दिलि चवे थी त पाण जॾहिं वञूं कूच कयूं त ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, पंहिंजी ज़बान ते इहो कलमे जो विर्द हुजे। शब बरात जूं खोड़ सारियूं वाधायूं तव्हांखे। इरशाद जागीराणी ते मोकिलाए थो। आख़िर में दुआई कलाम ॿुधंदासीं। पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखिजो। अल्लाह भाई जी। अब बहुत देर हुई, पास बुला लो मौला। अब बहुत देर हुई, पास बुला लो मौला। बिगड़ी हर बात मेरी, आप बना दो मौला है। अब बहुत देर हुई, पास बुला लो मौला। मैं अकेला हूँ, सहारे की ज़रूरत है मुझे। मैं अकेला हूँ, सहारे की ज़रूरत है हमें। पास आकर मुझे अपना बना लो मौला। बिगड़ी हर बात मेरी, आप बना दो मौला है। अब बहुत देर हुई, पास बुला लो मौला। वक्त। जलवा एक बार मुझे अपना दिखा दो मौला, जलवा एक बार हमें अपना दिखा दो मौला। बिगड़ी हर बात मेरी आप बना दो मौला, है अब बहुत देर हुई पास बुला लो मौला, अब बहुत देर हुई पास बुला लो मौला। बिगड़ी हर बात मेरी आप बना दो मौला, है अब बहुत देर हुई पास बुला लो मौला। مارننگ شو سلام سنڌ جا تمام ايپيسوڊس ڏسو هاڻي ايڇ ڊي ڪوالٽيء ۾. وزٽ ڪريو اسان جو YouTube channel Sindh T V H D.